ألف جاوياني يومية فاسكرون يومية نمبر فانسيس أوبليك دها سبيهم أشاويس أوبليك دها سبيه هتر جلسة يومية أي بيهون رأيتم مليوك فانسيون جلسة فشين أشاويس من جلسة نيلان هو يوميات يوميات مليوك ويبسايت كا شاي كرم فاو بس زيتر منبر كو إسلام مشالبه نواتي رأيتم مليوك قواعدك دويس سالسون ما داك وقت متين يوميات كي رياستون قبول كرا يومي تكم كا يولان كرا رياستون أنغا إنغو رأيتم مليو قواعدك ساتيك فانسا سيفن ما داك شاوينيغ وقت متين كوميتي تكن أبدا يولان كرون جوشري كوميتي का पीएनसी का फरातुम हिमडान नबी हुर्दू दायरा के मेंबर मोहम्मद शाहिद आदि फारिस मातुरा दायरा के मेंबर अशरफ रशीद का बदल का एक कमेटी है मिलंदू दायरा के मेंबर हसन मुफीद अब्दुल कादिर दोस्तू दायरा के मेंबर इब्राहिम नसीम हमज सेवम अदेंगुणति मेदुगे एजेंडा बेगतु यास्तु अंगादंजे एंगमे मेदुगे एजेंडा का हिमनी फेबुवे आइटम मेगतरे रिहा आइटम की वेस कमिटी तो रिपोर्ट था ये मेदुगे कमिटी तो तावलता हमजिफा गोतुं मी बाय कमिटी तो के मुकर्रर जलसा बडागन दतिदानति आउन जहिदान मी एजेंडा इसफस कोल्लं मुकर्रर मी वागोतु ओल्ला कोतकुं ए माउन एगोता मी फारिग एजेंडा आइटम तो इसफस कोल्लन जहिदान वहां को धन्यवाद एजेंडा नंबर है कमिटी तो कोशाला कंकं फॉरेन इन्वेस्टमेंट के बिल आज 5.1 मी राइतु मजरी के कवायदों के सतेक हद्दी हतोर मादा के दशम कमेटी फुनवा फासुन का निवलान करूं कौमी तरक्की या तरक्का कमेटी या इलाम केस कमेटी के जॉइंट कमेटी अर्बन डेवलपमेंट के बिल दिहेंग अक्टूबर देहा सर्विस सुंगड़ी आज कमेटी तकुम होशाला कंकं 5.1 फॉरेन इन्वेस्टमेंट के बिल 100 कमेटी दिरासा को निमे को रिपोर्ट रिपोर्ट मजे होशला दिवान 100 कमेटी के मुकर्रर फॉर्म मदक मददारा के मेंबर अली फसाद इज्जत मेंबर फस्तरो बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम शुक्रिया इज्जत रईस दिवे राज्य के फॉरेन इन्वेस्टमेंट आवे बिलकी सरकार के फरातों हितदो मददारा के इज्जत मेंबर अहमद अजान फरजोग पुछेड़ विबिदे बिबिलु फॉरेन इन्वेस्टमेंट बिल कमिटी दिरासा कुरोगे मैगंड गोतेगा बदाफवनी दिवे राज्य का गुरवे बेरुगे इन्वेस्टमेंट इतुरवाने गोता इन्वेस्टमेंट कुरा फराता का लिबिदे हिमायता रक्कातरिकमा गुले कंकं हिमेने गोता बिल फरवा कुरुवा आदि दिवे राज्य के इन्वेस्ट कुरुमा बेनुवा बेरुगे फराता का इन्वेस्ट कुरुमा फसे है इजुराता की गितेरें इन्वेस्ट कुरवेने कंकं हिमेने गोता बिल फरवा कुरुमा आदि मी बिलुगे मकसद हासिल वाने गोता बिलुगे एम्बे कंदता फरमा कोफा दिरासा को निम्बा फवनी दौलत के कमा बे फराता का को वाहक देखिवी एबे फुंगा मशरा होदिगे बिबिलु दिरासा कुरुमा अरुम्बी इक्तिसोदी कमिटीगे गिना वगुतके हेद कुरवुन इजतेराइस मेहं कमुं रैतुंग बल्ली गवादुगे सतेक 22 मादागे शवियनीगे दशुं कमिटी फास्कोफावा फॉरेन इन्वेस्टमेंट बिल रैतुंग बल्ली फेनिवडान गोतेगे बतिंग निम्मवा देबु मगदी मी रिपोर्ट हुशाला शुक्रिया इजतेराइस शुक्रिया इजतेरेंबर मी रिपोर्ट बाहुस करोमा कन्वेफावने जुमला एक गडीरु APNC 3 नॉमिनेट MDP yang minute MDA Jumhuri Party adi MNP 3 minute waki party ka neswada nukanna wa kom izzat member ka 2 minute wa ka full dekyo ma edwada ma izzat member na fursat hulwada بس إذا تنبأ وعفوا ذاك دوران نقلنا आदाउन है मिबादनी मी बाहस के बैरवडानो में इस पर बेन फुनोनी कमा एहम भी मैं बाहस के मी रिपोर्ट के बाहस के मारा दारू में निम्मादनी मी तो के राइतु मल्ली हो कवायदु के नोदिया फसवल मादा के
नूनुक दशुं सरकार फरातुं हितदु मेदार मेंबर इस अहमद अजान मरजूक खुशालुबा पावा फॉरेन इन्वेस्टमेंट के बिल के तीमन कियों आलोन इवन मेदु के वोटर हम उतवा बी वोटर हम ऑनलाइन अदाउल मिहार मिदनी एजेंडा नंबर हाई पॉइंट देखा कानून नंबर अशार ऑब्लिक देहात साद वीएफआई रजिस्ट्री कुरमे कानून इस्लाह करने के बिल 100 कमेटी दिरासा पर निमी को रिपोर्ट में जो हुसुलवा देवान 100 कमेटी के मुकर्रर फॉर्मूला मददार है कि मेंबर अली फसाद इज्जत मेंबर फुर्सत आरवा शुक्रिया इज्जत रईस कानून नंबर अशार ऑब्लिक देहात साद वीएफआई रजिस्ट्री कुरमा बेहे कानून हुसुल इस्लाह के बिल 100 कमेटी दिरासा को निम्बाफा वनी 100 कमिटिया होदंजे हुरिहा बौद्धमातक खियारतके होदुम फहु वर रंगल दिरासा कुर्म फहु मी बिलकी सरकार फरातम फरस्मातुड दायरा इज्जत मेंबर अशरफ रशीद हुशालु वाफा बिले बिबिलु रैतुं बल्लिह गवायदुगे सतेक 22 माद्दागे शवेनीगे दशुं कमिटी फास कोफावा कानून नंबर अशार ऑब्लिक देहा सादा वीएफआई रजिस्ट्री कुर्मा वीएफआई रजिस्ट्री कुर्मा कानून इस्लाह गनमुगे बिलु रैतुं बल्लिह फेनिवडा गोते निम्गे मतिं निम्मवादेव एदि मी रिपोर्ट हुशालो शुक्रिया इज्जत रईस शुक्रिया इस मेंबर मी रिपोर्ट बहस कुरमा कंडलिफा वनी जुमला एक गडीरु एपीएनसी 3 मिनट एमडीपी 1 मिनट एमडीए जमहूरी पार्टी अद एमएनपी 3 मिनट ओके पार्टी का निस्बत वडा नुकन्नवा कोम इज्जत मेंबर का 2 मिनट वहां फुल देखे में एदि वडा नेम इज्जत मेंबर ना फुर्सत आरवा पूरा दायरा इज्जत मेंबर डॉक्टर अनारा नाइम शुक्रिया इज्जत रईस अदे कानून नंबर अशार ऑब्लिक देहा सादा मी कमिटी रिपोर्ट वाहक दक्काइरु मी वर मुहिम्मो कमिटी कुरबाफावा दिरासाय कमगाळोन फाह कुरंगे मी वियफारित रजिस्ट्री कुरुमा बेहे दिरासाय कमवाती वियफारितक की हकीकत गवेस रजिस्ट्री कुरे विगिंग हिंगन जेहेने वियफारितके ए दुनियेगे हुरिहा गौम तके गवेस हमगाणोनी गोतुम वियफारित रजिस्ट्री कुरुंग उन्ननी लाजिम कुरबाफा එහෙම රාජ්‍යයක වෙස් අලුවන් දෙකේ ගොතුගා එම්මෙ කුදි වියෆාරිතකුම් ෆෙෂිගෙන් අම එමෙ බොඩති වියෆාරිතකා හමේ වෙස් රජිස්ට්‍රී වේ ෆෞතුන් ඒ වර මුහිමු කමේ එකමුගේ සබබුන් එබ එංගිගෙන් දේ රාජ්‍යයක වියෆාරි කුරා ෆරැත්තකුගේ අදදා කුංකහල වියෆාරිතක එක්කන් කුරණී මේ රාජ්‍ය ඉක්තිසෝදී ගොතුන් लिबिगिन दाणे कोरियर मामिकल कंका अंदाजा कुरंग वरबोड फासे हवेगिन दाणे वियफारित रजिस्ट्री कुरेमुनि अलवंड मी बिलता इद कुरावाहक दंडवाल शुक्रिया दे फुर्सत शुक्रिया इस मेंबर आदितुर मेंबर फुर्सत का इद वेला पेन्ने अद केंदु दायरा इस मेंबर मारूफ साकिब शुक्रिया इस रईस distinguished delegates, maaf karo batingat. Around me, Hushalfe bila wahaka me Hushalfe committee report of wahaka dakka dayaroga. Me around me so the committee ga masah kuriru me huriha bilta kenge kiga ekuekiga masah kure undi me gotong kuring around me committee report pass kuri me foreign direct investment ke bilu adi me biluga पूरी कांतता की इतुर व्यापार तक फंसे हवान आदि इतुर फॉरेन इन्वेस्टमेंट तक दिवराज्य अन्नान गोता फर्मा कुरे बिल तक कम गाउंड देखें कमिटी मरहला गबाइंग इस्लाह तक हुशाड़ के दिए कंबड़ो हुरी है नमस फहों कमिटी इतुरंग मस्यता का दिरासा कुरम फहो बढ़ते बदल तक वाणी गेनेस मिदनवी बदल कुरंग हुशाड़नु बाइंग इस्लाह तक वाणी बदल कुरे बेद हुशाड़नु गोता वार बड़ रंगड़ कुरे एनमस दिवेहि व्यापारी बेरुग फरातक एक हिस्सा बदल कुरवे हालत होगा व्यापारी के मिल्कुरकम का दशगावा बिंता बेरुग फरातक मिल्कुरवे गोता नोत नगुलवा गोता मादा अदिविस बिलगा एकंगन फाहा कोलंग ए कमिश्नर काउंमेंगे कंबडो में कमगा फाहा कोलिंग ए रुग वेसे मरहलागा हम एकंगन फाहा कोलु में गोतुं मी फुर्सत के दुनी वरबड़ शुक्रिया देव फुर्सत शुक्रिया शुक्रिया इस मेंबर मतूरी दायरा इस मेंबर हसन जरीर शुक्रिया रईस वर्गिन व्यापार तक रंगल रजिस्ट्री कुरी
ಅದೇ ವ್ಯಾಪಾರತಕ ಮಸಕೆತ್ತಕ ಬೆಸ್ದಿ ಏನ ಮಿಸ್ಟರ್ ಸೀತಾಮಯಕಿ ಎ ರಜಿಸ್ಟ್ರಿ ಕೊಪ್ಪ ಅದೇ ವ್ಯಾಪಾರತಕ ಮಸಕೆತ್ತ ದಿಂಗಿರುಗ ಮಸಕ್ಕೆ ಕುರಿಮಿಹುಣ ಲಾರಕೊಳನು ಉದವನು ಬೈ ಹಿಸಾಬ್ ಕಿತಾಬ್ ತಮ್ಮ ದಕ್ಕನಿ ಎವ್ವೆಸ್ ಮಸಕ್ಕತ್ತೆ ನುಕುರ ಫರತ್ತಕ ಅಕೌಂಟ್ 35 ಮಿಲಿಯನ್ 10 ಮಿಲಿಯನ್ ಜಮಾ ವಿವಾಹಕ ಮೀ ಮಿಕ ಹಿಂಗಾದಿಯ ಗೊತ್ತಕಿ ಮಿ ಹಗೀಗೆತ್ತೆ ರೈಸ್ ಪೆನ್ನಂಗ್ ಹುರಿ ಹಗೀಗೆತ್ತೆ ಹೇರಿ ಅವನ ಮೇದು ಹೆಂಗೆ ಕುದಿ ವ್ಯಾಪಾರಿತ ನಿಮಿದಿಯ ಫಸ್ತಾರುಗ ಆಮ ಇದೆ ಜಸ್ಸಾದ ತಿಮಾಮೀಹಾ ನುಗಬೂದು ನೋತ ಏರ್ ಹುರಿ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಹಿಪ್ಪಳ ಅನುವ ಕುಂಪುಂಜೆ ಬೆಜ್ಜ ಹುರಿ ಹುರಿ ಪೇಮೆಂಟ್ ಹಿಫಟ್ಟಾಫ ಬಯ ಬೇಫುಂಡ ಬತ್ತಿಬಿ ಮಸಕ್ಕೆ ಹವಾಲ್ ಕೊಪ್ಪ ಅದಿ ಪೆರೇಣ ದುವೆ ಹೆಣ್ಣೆಂಗೆ ಸಾಳಿ ಸಂಬಿದಿಯ 35 ಮಿಲಿಯನ್ ಅದಿ ಅಡ್ಡಿ ಮಿಲಿಯನ್ ದೂ ಕೊಪ್ಪ ಅದು ಏರುಣೆಂಗೆ ಮಸಕ್ಕೆ ಪೆರೇಣ ದುವೆ ಅಣಬ್ಬೆ ಕುಂಪುಣಿ ತಕ ಇಷ್ಟ ರೈಸ್ ಮಸಕ್ಕೆ ನಿಮ್ಮಿ ಮಿಸ್ಲಾರ್ಕೊಂಡು ದಿಬಿ ಮಸಕ್ಕೆ ನಿಮ್ಮಿ ಮಿಸ್ಲಾರ್ಕೊಂಡು ದಿಬಿ ಇಪ್ಪಳ ಹಮನವನ್ನ ಎಕ್ಕ ಮಸಕ್ಕೆ ನಿಮ್ಮಿ ಮಿಸ್ಲಾರ್ಕೊಂಡು ದಿಹಿರಿ ತಾರಕೊಪ್ಪ ಹಿಫಟ್ಟಾಫ ಇಪ್ಪಳ ಹಮ ವೀಮ ಎಹಿರಿ ದೂಕೊಲ್ಲಿ ಅದು ಮಸಕ್ಕೆ ನುಫೆರೆನ್ಸ್ ಅಡ್ವಾನ್ಸ್ ಏಮ ನಿಮಿದಿಯ ಫಸ್ಸಾರ್ಗೆ ಹಗೀಗತ್ತುಗ ಬಿರಾಜ್ಯಗೆ ತಾರಿ ಹೋಗ್ವೆಸ್ ಕುದಿ ಅದು ಮೆದುಫಂತಿಗೆ ವ್ಯಾಪಾರ ಬೇಡ ಸೀದಾ ಸರ್ಕಾರಕ್ಕೂ ಎಮ್ಮೆ ಬಡ ಜಸ್ಸುಂಕೋ ಏ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ದರ ಬೋ ದೇವಮಟ್ಟಕ ಏ ವ್ಯಾಪಾರ ಬೇಡ ಎಮ್ಮೆ ಬಡ ಜಸ್ಸುಂಕೋ ಸರ್ಕಾರ ಇಷ್ಟ ರೈಸ್ ಮಿವಾಹ ಮಿದಕಡೆ ವರ ಕೆರಿಗೆ ಅಳುಗಣ ಕೇಸ್ ವ್ಯಾಪಾರ ಕುರಾಮಿ ಹೇ ಮಿಹಾಗ ಮೆಂದು ದಕ್ಕ ಮೆಕಿರಣಿ 4 ಪಾಸ್ ಕುಂಪುನ ಅಂಗಳ ಸಿಂಗಂ ನಿನ್ನ ನಿಮಿದಿಯ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಎಮ್ಮೆ ಕುಂಪುಂಜಂಗ ಅಳುಗಣಗೆ ಎವ್ವೆಸ್ ಕುಂಪುಂಜನ ಎಮ್ಮೆ ಮಸಕ್ಕದ್ದೆ ನಗಾಫನಿ ಇನ್ನ ಎಕೀವೆಗೆ ಏಯ್ ಎ ಮಸಕ್ಕೆ ನಗನ್ ದಿಯಾಮ areas of commission received mihinden kiyaana kamde faad komisetta bay paaro deengo buje masakkatu ge profitable product mi algun gabu kura suuden taris addu atolo datora idlaka 30 idlaka 50 o datolo ge diratagga deveruga mi bilge mawlo waak dekkumalu nanno VFR registry ko den kurani VFR nunto e VFR kura agoy koreba horgam kiyadini de mever bodal henno me mawda gulwage baga dekkene hene midannawani edlaka 30 edlaka 50 addotla kora daturta e bahutte feneka koppa 3 laka 50 sa 7 laka 50 1 lakaya ema dem visnama dabba kantatta VFR onnanu go e meter rais udi VFR taka fahi fusata holwa dinu mattaka algonu men den korame kame competitive market obaje mi gam go onna defu penna siyasatiga darun hame ekani registry koddi fa adi komfurta do koddan ekak kurve kashi e mahal obaje algonu men sarkaru tanbas koddi adloga waakpala he rahme pala ko mi gene ve isla da sabon anu dannawani mi gam go kodi adi metufanti efar wennes waad veri vfr ga fusata mi gam mi mahal mi mutoma go holwegen dana kama devi first vara bada sukuriya शुक्रिया इस नंबर आदमी योगतो में बहस का बैरोडायत में इस नंबर इधर फ्रेंड हुए ये मांगस कोरनी बहस का मरहला निम्माला राइतुम मल्लियो कवायदो के नोदी फसवन मादा के नून का दर्शन सरकार को फरातुम फरिस्मातुडा दायरा के इस नंबर अशरफ रशीद मुशलबा खवा कानून नंबर अशार ओब्लिक देहा साद वीएफआर रजिस्ट्री को कानून इस्लाह कानून को बिल के थिम्बन क्यों और इवंग में इस्लाह वोटंगे हम मेदो के जलसा के वोटो के वक्त का ऑनलाइन अदाउन बिहार मिदन एजेंडा नंबर हाई पॉइंट तिनका कानून नंबर देंग ओब्लिक देहास हाई दिव्य राज्य के माली सेक्रेटरी साहब कानून इस्लाह कानून बिल 100 कमेटी दिरासा पर निम्बे को तो रिपोर्ट मजलिस हुशला दिवानी 100 कमेटी के मुकर्रर फॉर्मूला को दायरा के नंबर अली फसाद इज्जत नंबर फुसतरो शुक्रिया इस्ते रईस कानून नंबर देंग ओब्लिक देहास है दिव्य राज्य के माली सिक्योरिटी अभी कानून इस्लाह के नाम के बिल मजलिस हुशला देवी सरकार के फरातों केंद्रीकृत दायरा के मेंबर मोहम्मद आफू हमीद इक्तिदारी कमिटी मिबिल दिरासा कुरुमप्प अलगन में नफा कुरवनी फॉरेन इन्वेस्टमेंट कानून गुलिगे मि कानून तक इस्लाह कुरन जेहेका එහෙන් කම अलगन में मि सरकार के कमा बे फराता दौलत के एक वजारत का वाहक देखो बफो एबे फुलुंगे मशराया के मतिंग मिबिल वर रगल वडी दिरासा कोफ मिबिल दिरासा कोफा वा गोतु के रिपोर्ट ती होरिया मेंबर के मेज कुल मति का हुन्नाने එහෙන් කම अलगन कानून मि रिपोर्ट
ಬಜ್ಲಿಹುಗೆ ಗವಾದುಗೆ ಸತೇಕ ಬಾವಿಸೋನ ಮಾದ್ದಾಗ ಶವೇನಿಗೆ ದಶಂ ಕೊಮಟೀಂ ಫಾಸ್ಕೋಫಾವ ಗಾನ್ ನಂಬರ್ ದೇಂಗೊಬ್ಲಿಕ್ ದ್ಯಾಸೆ ದಿವೆ ರಾಜ್ಯಗೆ ಮಾಲಿ ಸೆಕ್ಯೂರಿಟಿ ಸಭೆ ಗಾನುನ ಇಸ್ತಾಹು ಗೆನುಗ ಬಿಲ್ ರೈಯತ್ತಂಗ ಬಜ್ಲಿಯ ಫೆನಿವಡಾರ್ನ ಗೊತೆಗೆ ಮತಿಂಗ್ ನಿಮ್ಮವ ದೆಬು ಮಗದಿ ಮಿ ರಿಪೋರ್ಟ್ ಹುಷಾಳ ಮಿಫುರುಸತುಗ ಇಕ್ತಿದೋದಿ ಕೊಮಟಿಗೆ ಮಸಕ್ಕ ಫುರಿಹಮಕಮಾಯಕ ನಿಮ್ಮುವ ಕೊಮಟಿಗೆ ಮೆಂಬರುಗ ಫರಾತುನ್ ಲಿಬುನು ಎಬ್ಬಾರದುಂಬ ಎಹಿತೆರಿಕಂ ಫಾಹಕುರ ಅದಿ ಮಿಬಿಲು ದಿರಾಸಾಕ ಫುರಿಹಮಕರು ಮಟ್ಟಕ ಮಜ್ಲಿಹು ರಿಯಾಯ ಕೊದ್ದಿನ ಹುಷಳೆ ಬ್ಯಾವೆರಿವಿ ಕೊಮಟಿಗೆ ಹುರಿಹ ಮೆಂಬರು ನಾರಾಟ ಅದಿ ಇದಾರಿ ಗೊತ್ತು ಮಿಬಿದುತಗೆ ಮಸಕ್ಕತುಗ ಬ್ಯಾವೆರಿ ಹುರಿಹ ಫರಾತಗಳು ಶುಕ್ರದನ ಶುಕ್ರಿಯಾ ರೈಸ್ Shukriya Mr. Member. Mi reporter Bhaskar Kandil Favani Engadiru Gevagut, PNC 3 is 1 minute, MDP yang 1 minute, MDA Jumhuri Party, MNP Come Party ka 3 minute, Waki Party ka Nispeda Nuganda Come Mr. Member ka 2 minute, Wahaka full de Kuma Edward Mr. Member na Hovada. Horafshi Dara Mr. Member Ali Musa. Shukriya Jita Rais. Miyadu Hushalifa Committee report Ganu number Dehasai Yuvarajya Mali Security Abe Bilang Hushalifa Committee report Adi me Ganuna Gudige Alguna Miyadu Ehende report of Hushalifa me Hagigato Diviraj Kuring Mega Kuring Soyakofa Baina Logame Mohadataka Gulige Ganunta Genanje Islavake Hagito Nuganesuri. Take a sabum, Algonome, me Majiska, me Dauruga, Pratama Dauruga, me Isla Kurega Midani, Efada Basunta, Kuria Gendeva and Gota, Deveraja Garnunta, Isla Kurama, Egotum, Algonome me Majis Kofa Vara Muhim, Tim Masakatega, Numa Hamedia, those Medaki. Miga Sababon, Deveraja, Miga Kuring, Soyakurefa, Baina Lagwami, Mahada Taka Gota, Deveraja, Viafari. Mahal, Button Kurmataka, Aduga Sarkar and the Vice Hamagenda. Adi Ekamagulian, Kuria Devankuri, Usultaka, Hamata, Miganun Toga Bayankure. Egotan Ekan Nimige, Kar Mustagaba Gos, Dive Rayetuna, Mig, Fornimirkan living in Damaki, Algonum Embede, Adi Algonum Kure or Buhim Masakataka, Algonum in the Kit. Egotan may be like Vara Muhim. Istavata Gene Hove. Egaterega, Baina Logami, De Gam Tere Sokurfa, Ebasum Dashum, De Gomuga, De Terega, De Gomuga Rayton of this. Eng Hame Gamati, De Gomuga, Vifar Kurumuga, Pursutan Huriganta. Adi, De Gam to Sokurfa, Algonbin Saka, Adi, De Kar Gamtaka, Sokurfa, Ebans of Tere, Free Trade Agreement Taka, Agreement to Kuntibe Mamfa, Algon, sorry, a combine for a built a Kamagava, Algon the Kit. I already we built a Algona committee passport of Agota, Majis passport, Shukriya there first. Shukriya is a member. Tinadu through that example, Sadullah Hilmi. Shukriya is a rice. Gown number Deng oblique Deha Sai, Divarajek Mali Security Behe Ganuna, Igeneve Islaha Begotum. Aruna it's a Dalwa and Benum, Ade Armenge committee, Nimaseke, Kuramun Diero, Armenge Huriha memberungus Visnu, Avandanwane Batonk of Huri, Raja, Fada, Hurikotaka, Kankal Meto. Ade Armenge Halat, Mihar Mihiri, Yaharangal was a canum, within the Gomaga Halat. Come Bayago, Komakame Kurias, become Yoti, Miedu Armeng na Arahamave. Hamayaginumus, Meduga Sarkarum, Kurikamakon Nung, Misaba Gom Asamiotik. Enamas, Mia the Sarkarum, Huriha Bure, Adi Huriha Baduname, Uflanji Femati. Is it the race? Armenge Bahata Miedu Batan Kuranjaheni, Gaumang M. Fada Hurikota. Sarkaruga, no Dawlatuga Rizab, Husujaki, Payutung Meduga, Adi Beruga Paratoka Meduga Rajega, Aguvete Kahotaka, Pahada Kagan one, Evara, Simma Darkam, Gotek is it the race. Arule Mia the Balamani, Armenge Darinataka, at the Arman Kabafang Haguga. Almen be Gaumus Sadamakurveni, Kino Conto. Umme for the Ganunaka, Badaltaka Guinness Gambes, Rajeg Mali Halat, Agon Corbeto, Almega Minimum Kama, Istigla, Nugale for the Gotaka, Almega Ganuntaka Genaja, Balta Guinnessking, Mugota, Almena Kurven Huriha Kame, Almen Kurba, Gomataka. Eki Mium, Eki Fahar, Eki Gota, Pase Kurani, Almenge Sifan, Kuriga, Aptol, Mase Kurebe, Gomataka, Befung Jan, Gurban Koke. Argument Miyoti, Arumenge, Lea, Arumenge Visnuma, Arumenge Sikun Gurban Kogging, Migo Mataka, Mase Kuranjifa. Is it the race? Mugota Geneve Badalta,
වීහා අවහක ගෙනස්ගේ බි දත්තකුන් අරුමෙන් අරාගන රයිතුන්න උපාපාගතකන් ගෙනස් දෙන්ජේ ඉස්සත රයිස් අරුමෙන් ගවමට්ටක වර බොඩෙති ගුර්බානිත පංජය වගතෙමි එක්ගොතක වෙස් ගවම හලා කොල්ලන් ගවම බර්බාද කොල්ලන් පසේ කරන් ජේ වගතෙන් ඉස්සත රයිස් එංකමු මි ಈ ಇಸ್ಲಾಹತ ಫಾಸ್ಕುರುಮ ಗೈಸ್ ಗೊಮೆಟಿಗೆ ತಿಬ್ಬೆವಿ ಸರ್ಕಾರ ಇದಕ್ಕೊಳ ಬೆಂಬರುಂ ಬೆದೆವ್ವಿ ಎಹಿತಿರಕಮ ವರಬಡ ಶುಕ್ರದಾನಮಂ ಅವರ ವಾಹಕ ನಿಂಬಾಲ ಇಜ್ಜತ್ ರೈಸ್ ತಿಬ್ಬಿ ಫುರ್ಸದ ಶುಕ್ರಿಯಾ शुक्रिया इस्तेंबर हुरा दायरा इस्तेंबर अनारा नाइम ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತ್ ರೈಸ್ ಅದೇ ಮಾಲಿ ಸೆಕ್ಯೂರಿಟೀಸ್ಗೆ ಬಿಲಮಿ ಕಮಿಟಿ ಮರುಹಲ ನಿಮ್ಮ ವಫಾವಾಯಿರು ರಾಜ್ಯಗೆ ಮಾಲಿ ಹಾಲತ ಬೇಗೊತ್ತು ಮಿಹಾರು ತಫಾತು ವಾಹಕತ ಮುಜ್ತಮೌಗ ಫೆತುರೆ ಮುಂದಾಯಿರು ಅಳುಂಡು ಹಮ ಮಿ ಪಾಯಿಂಟ್ ಅಲೆ ಅಳುವಾಲಂ ಬೇಣು ವೇಗೊತ್ತು ರಾಜ್ಯಗ ಮಾಲಿ ಗೊತ್ತು ಲಿಬೆ ಮುಂದಣಿ ಹಮ ಮಾಲಿ ಗೊತ್ತು ವರಗಿನ ಕಂಕಂ ವರ ಫෑದಾತ ಹಮ ಕೊಮ್ಮೆ ಮಾಕು ರಿಸರ್ವ್ ವೆಸ್ ಲಿಬೆ ಮುಂದಣಿ ಅದಿ ರಿಸರ್ವ್ ಗವೆಸ್ ಬಹುರಿ ಅದಿ ಮಾಲಿ ಗೊತ್ತುಂ ವೆಸ್ ಫෑದಾತ ಲಿಬೆ ಮುಂದಾಯಿರು ಮಿ ವರ ಮಿ ದೊಗು ಹಬರುತಕ ಎಚ್ಚಿ ಏಕಂ ಫೆತುರೆ ಹಬರ್ತ ಅಳುವಣ್ ಮೆ ನೈಬ ಲಿಬೆ ಮುಜ್ತಮೌಗ ಏ ಗೊತ್ತಕೆ ಕಾಂಕಂ ವೆಗೆಂ ವಾಣೆ ಗೊತ್ತೆನ್ನು ದೌಲತೆಗ ಎಮ್ಮೆ ಮುಹಿಮು ಎಂ ಅಸಾಸಕಿ ದೌಲತ್ಗೆ ಮಾಲಿಯತು ಎಗೊತ್ತುಂ ಅಳುವಣ್ ಮೆಂ ಫಾಹಗ ಕುರಂಜೆ ಎ ಮಾಲಿಯತು ಹರ್ದನಾ ಕೊಬ್ಬೆಲೆ ಹೆಟ್ಟಿಗೆಂ ಹಗೀಗತುಗ ಸರ್ಕಾರತ ದೆಮೆ ಹೆಟ್ಟೆನಿ ಎಹೆಂ ಕಮುಂ ದೌಲತ ಲಿಬೆ ಫෑಸಾ ರಾಗಳು ಗೊತ್ತುಗ ಹೇದ ಕುರಾಣೆ ಉಸೂಲ್ತಕೆ ಕಂಡಯಳುಂ ಎ ವರ ಮುಹಿಮುಕಮೆ ರಾಜ್ಯ ವೆಸ್ ಫෑಸಾ ಎಕಿ ಗೊತ್ತುಂ ಎ ಬ ಲಿಬೇನೆ ಮಗುತ ವಣಿ ಫಹಿವೆಫಾ ಎಹೆಂ ಕಮುಂ ಎ ಫෑಸಾ ಎಮ್ಮೆ ರಾಗಳು ಗೊತ್ತುಗ ಹೇದ ಕುರಾಣೆ ಗೊತ್ತಕೆ ಕಂಡಯಳಿಜ್ಜೆ ನಮ ವರ ಫಾಗತಿ ಮುಸ್ತಕ್ಬಲೆ ಇರಾದ್ ಕುರೆವಿಯ ಲಿಬಿಗೆನ್ ದಾಣೆ ರೈತುಂ ವೆಸ್ ಮೀ ಕಂಕ ಮಹಮ ಉಮ್ಮೀದು ಕುರವ್ವಂವಿ ಇರಾದ್ ಕುರೆವಿಯ ಮುಸ್ತಕ್ಬಲ್ಗ ಒತಿ ಹಮ ವರ ಫಹಿ ದುವಸ್ತಕೆ ವರ ಫಹಿ ಫುರ್ಸತ್ತಕೆ ಅದಿ ದೌಲತ ಹುರಿಹಾ ಗೊತ್ತಕುಂ ವೆಸ್ ಫෑದಾಯ ಲಾಭ ಲಿಬೆನಿವಿ ಗೊತ್ತಕ ಅದುಗೆ ಸರ್ಕಾರಂ ವೆಸ್ ಅಮಲ್ ಕುರವ್ವಾತ ಅಳುಗೊಂಡ್ ಮಿನ್ನಮಿ ಫೆನ್ನನಿ එහෙම වීම අදි ඉතුර දෞලතුගේ කංක ඉන්තිසාම් කුරුමුග රංගලු කුරන් ජෙහෙ කංකන් හුරියා රංගලු කුරුම් වෙස් මී හම සමාල්කන් දේන් ජෙහෙ කමේ शुक्रिया दे फुर्सत शुक्रिया इस्तेंबर आदमी रिपोर्टर बहुस कुरमा इतर मेंबर को इधर फनवाती और मिहार में बहुस कुमर हल्ला में निम्मादनी రైతు మధ్య కవాయదుకే నోది ఫస్వన్ మాదాగే నూనుగ దశం సర్కారు ఫరాతుం కెందికుడు దాయరా కే మెంబర్ మొహమ్మద్ అఫు हामिद हुशाल वाफावा कानून नंबर 2/2006 देव राज्य के माली सेक्रेटरीज बे कानून इस्लाह कन बिल के तिम्मन कियों औड इवं मियदग वोटं एहम ग वगुतक मिबिल वोटं ए ओन्नान आदौल मिहार मिदनी एजेंडा नंबर 5.4 का कानून नंबर 29/2015 सही हिदमत कानून इस्लाह बिल इज्तिमाई कमेटी दिरासा को निम्मित रिपोर्ट मंजी अंशानी इज्तिमाई कमेटी के मुकर्रर माफन मिर्दारा के मेंबर अस्मा रशीद शुक्रिया रईस कानून नंबर 29/2015 सिही हिदमत दिनमुग कानून अंग इस्लाह गेनामुग बिलकी सिही हिदमत एक्शिगेम वर अक्कातरी कमायत अदि रंगलु फेंवरुगा फोरुकोद्देवे वराजे है सिही फरुवा के निजाम कम का हिदमत का प्रिवेंटिव केयर हिदमत के निजाम के तेरेइन देवेने को हमजसवा हिदमत फोर को दिनों के मिंगड़ तक उसूल तक खंडेल मट्ट का गेन्नंचे इस्लाह तक गेनावमा कानून हिंगुं हर्दना कुर्मट्ट का गेन्नंचे एनुंबे इस्लाह तक गेनावमा उशेलिफावा बिले एहंकमुं अळुगंडु मि फिरसतुगा बिल सरकार फरातुन रईतु मज्जिहं हुशेल देवि हेंवेर देकुन दायरा मेंबर हुसैन इमरान लतीफा वरं हास शुक्रे दन्नवा कमिटीगे नमुगा अदि अळुगणगे अमिल्ल नमुगा आरिस्कुरा मी बिलुगे मसक्के फुरिहम कुरुमुगा बिलुगे बहुस मरुहलागा रईतु मज्लिहुगे इज्जतरे मेंबरुं फाळकुरवि खियाल्ता बिलु दिरासा कुरुमा ಗೆನ್ ದಿಯೇರುಗ ರಿಯಾಯ ಕೊಫವಾಣೆ ಮೀಗೆ ಇತರು ಮಿನಿಸ್ಟ್ರಿ ಆಫ್ ಹೆಲ್ತ್ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿ ಆಫ್ ಫೈನಾನ್ಸ್ ಅದಿ ಆಮ್ ಫರಾತ್ತಕ ಮಿಬಿಲ ಫೊಣುವಾಫಾವ ಇಸ್ಲಾಹ್ ತಫಾಹಕಕ ಫರಾತ್ತಕ ಶುಕುರು ದಣ್ಣು ಅದಿ ಬಿಲ ಖಿಯಾಲ್ ಫಾರುಕುರವೆ ಇಜ್ಜತ್ತೆರಿ ಎಮ್ಮೆಹಾ ಮೆಂಬರುನ್ನ ಅರುಗನ ಶುಕುರು ದಣ್ಣು ವಕಿಂ ಖಾಸಕ ಕಮಿಟಿಗೆ ಇಜ್ಜತ್ತೆರಿ ಮೆಂಬರುನ್ ಖೊದ್ದೆವಿ ಇಖ್ಲಾಸ್ ತೆರಿ ಮಸಕ್ಕತ್ ಪುಳ ಶುಕುರು ದಣ್ಣುವ
అది ఇదారీ గొతం మిబిల్ సుర్హెం కుర్మట్టక మసెక్కెక్ పురెవి ఎమ్మెహా మువజ్జిఫున్నవ్వ షుకుర్ దన్న వీమా మీ మస్సలే గుళిగెన్ కమిటీ మినిమ్మి నిమ్ము రియాయక్ కురువ్వ రిపోర్ట్ ఆమెదు మజిదిహ ఫెనివడాన్నవా గొతెగ్గ మతి నిమ్మవా దెవుమ ఎది దన్నవా శుక్రియా शुक्रिया इस्तेमाल मेंबर रिपोर्ट बहस करो मैं कन्फर्म जुमला एक गडीर APNC 30 मिनट MDP yang 1 minute MDA Jumhuri Party MNP komme party ka 3 minute waki party ka nisbada nukanna komme इस्तेमाल member ka 2 minute वाफुल देखियो मैं एदोड़ा नो मैं इस्तेमाल member ना फुर्सत खुलवादा हिता तो देखो दायरा इस्तेमाल इब्राहिम नाजिल शुक्रिया इज़्ज़त रईस कमेटी के मसक्का बस वारा फुरिहमा कमेटी कोरी दिरासा तब बस फुरिहमा ये नमा बस गाँव के सिही हालत में वक़्त तो इन हालत यह रंगला का अलग में का साफ नुए तेराइस रोन वारा बुरा बस एक कोरी में मसक्का तो के तेरें कमेटी इतुरा ए हालत बयान को दी मैं तुरे बस फुरिहमा अलग में ना हिसाबा में रिपोर्ट गेनेस देवाने कमा एक तक बस कमेटी के मसक्का था देते रहे कुरेबुन मसक्का एम्मे फुरिहमा ए बस नोदन नेवेने ए मिबुना बे अदुवीम अगीगा तकी जते राइस राज्य के होरी एम्मे बोडू सिही हिदमत दे तंकम के IGMH के हालत अलग में नका यह साफ है नूंगी जते राइस वरद देरवाल गागंड का दिया मस्तूस के मितानी तना बेनुवा असासी आलत इदम दिनमुगा आलत और कोनु देवे सरकार मी रायतुं के तेरेगा कंबडुन तक होरी कंद तक इजते राइस IGMH के वाह कागन मिदकी ए मोरी राज्य बलायरस एम्मे गिना बयको इदमा होदमा अन्न तंकम गए वीति एवाक मिदक्कनी राज्य के एहनिहन रदश बलायरो अदि यत्रस हाल दशयस बनविदा अवन कोरी दुएगा हेल्थ मिनिस्टर कोरी सुवालेगा फार्मेसी तकुम बेसनो दिबे वाहक देने मै बेफ्रा विदाळवी ए प्राइवेट को हिंगा तंतन अदे रंगल वाहक पुले प्राइवेट को हिंगा तंतना आसन देगे दशुं देंचे फैसा नुदेवी ए बेफ्रुन्ना ए गेनंचे बेस नुगेनेवी आम रैतुना हिसाबा ए फोर को नुदेवेती ए वाहक अगन सवाल करी मस वजीर देनेवी ए गोतन ए नो दिवे रैतुम बेनुम वा हकीकत की इज्जत रैतुना हिदमत दिनमुगे बेनुमुगा एम्मे फुरिहमय रंगल हिदमत देने नमुगा सरकारो रईस जुमहूरिया दिवे रैतुम के अग्लबियत लिबी वोट लिबी वोट देवा रईस एरी मगामा हवालु होना एम्मे असासे हिदमत के वाह कालगोन दक्कनी रईस आसन दे नुलिबे पहारेगा एरशेग्गा हुरी रीति अंगें कुज्जका हेदी एरशका आसन दे लिबिदाने एये नो मुळे हिदमा बट्टम वेगे आइस गोतकी इज्जत रईस एक गोतका वेस रैतुना फोर को दें जे असासी हिदमत को रैतु महरूम हुए मिका मिगोता दिवमकी अलगुन में मी रैतु मजदी हो गए राई मितिबा रैतु मन के मंदुबुं देखें बेनुम वाने दुहे नूं कमा अलगुन देखें इताम हुरी कम इज्जत रईस मिहार की मी आसन देगे हिदमा रैतुना फोर को नुदेवी निमिकें दाने हर का वेगे मिदानी इज्जत रईस एकशीगम वा गोतुगा इज्जत रईस वेरिकमा हवालु आसन द देनी ए अलगंड कन्नेगे हशिगंडुगे कोंतनक कम ए बेंकोकुन लिबेनी नूनी दुबाइन लिबेने आसन देगे वकिबाय अनेबे लिबेनी बेंकोकुन्ने नूनी थाईलैंड उन्ने मी उसूलुं मिवाक अलगुन मेन्नं अडुविं आइस एमफाउं कुरीगा लिबे मुंदिया श्रीलंका इंडिया मी खैरी रदशुं वेस आसन नुलिबि मी दिए इजते राइस मी कंबडू मुगे वाहक दक्कंजाम अलगुन में हमा बीरु कांपते दीगेन तिबेन भी तो सुवाल इज्जत रईस इस्टेट मेंबर और इससे वेंगो समाल को धन्यवाद मजियो गवादो के फास्टोस देवना मादा के बा ए मादा का बुननी
member ko waha ka dakawang gendaro ena onduwa the best kame kurma ki mana kame kama isete member na handu fukarwa ඉසිතෙරයි මුහිම්ම මවුලුව කම වාහක දෙකවැනි. සිහි හිදුමතුගේ වාහකල්වන්න දක්ක. එකශීගෙන්වා රංගලු හිදුමතේ නුදිබේ වාහකමි දක්ක. අල්ගමෙන්න්න කුරවෙන් හොරියාකම කොත් දිනුන් ඒ අලුමන්ගේ ලාසිම් අල්ගමෙන්න්න ලාසිම් කරේ කමගේ වාහකල්වමි දක්ක. හිවෙතෝ මිවාහක දක්කම් ෆෙශීම මියා ඉංකාර කරණී ඒ ඉක්ලස්තරිකම නැතිම ඉසිතෙරයිස්. අගේගතකී මියදු මිහිසතෙරි මජලියුගේ නුවදිය තිම් මෙම්බරුම් මිකමා දේතරේ අලුන් ගබූල් කරන්නේ අලුන් මිදෙක්කි වාහකය දේතරේග පුරිහමයක් ආයද පුරාණකම අලුන් ගබූල් කර ශුක්‍රියා දේෆුස शुक्रिया इस्ते member माफरन देखो दायरा इस्ते member अब्दुल रिफाव शुक्रिया इज्जत रईस सिखी हिदमत बे बिल के रिपोर्ट अद्वाद वीति अदि वरफुरी हम रिपोर्ट तैयार कोल्ले वीति कमिटी के मुगरी रशा अदि कमिटी के में मेंबर उन्ना वर क्लास तेरे कमा एक शुक्र दन्ना इज्जत रईस खामे रंगला कुरेवेनी एकमे कुरेवेने मगुता थानावस्वेगे अलवंडु वेस्ट रईतु मजली हुगे मेंबर एग्गे गोतुगा हुआ कोरिता तिम्महा गावणी एत रईतुंगे गातु मसेके कुराता एतं अहर्तके वि एबुना वरुगे පිරුවරි කමක මිගවමුගේ හාලත් දියකං අලුවඬක ගාමුස් රයිතුන් කිබේකු නාද උඳගු කංකන් දිමාවේ එනමස් එකංකං කමා බෙහෙ මුස්සතකුන් හම හල්ලු කොද්දේකං ෆාහ කොල්ලන් ආසන්දයා අදි එන්ස්පා ගේ හිදුමයි එතන්තං හවාලු ෆතිබ්බයි ෆරාත්තකුන් වර එකශීගෙන් වා ගොතෙග්ග එකංකං කුරාකං හම ෆාහ කොල්ලන්ජි इंस्पायर हवाले हुन्नवी ज़ीनिया या अलवन में हम यागिनुम बस गुला गिना वगुत्त होगा आदि फोन जवाब नुदेवुन कम गावियस ए राजितुंगे खंकमुगे मालूमात अलवन में ना हिस्सा को देव आदि इंस्पायर हवाले हुन्नवी हीना बस बारा फुरी हम आदि हिलाफ मसेक्के तके कुरब्बा का हमारुन फाहा कोल्ला इसे तेराइस अलवन में हम फाहा कोल्लन जेहे निमिदिया सरुकार निमिगे दिया इरुगा आसंदया एंस्पा के बजट एक्को हुस्कोल्ला फे इनकम वेस मी फाहा कोल्लन जेहे कमे सरुकार नवंबर का हवालु आदि सरुकार बाकी एम्महा दुवस्कोलें वंगिरुगा दौलतु गनें एम्मे फैसा फोच्चे वेस आसंद एंस्पा हिंगाक विवाह के समय दक्कालम वाने हैं नोंतो आदि या एको दौलतु के आसंद इंस्पाइंग राज्य बेरुगे फरातक बिलियनों फैसा नुदक्क हुई वाह के समय दक्कालंचे ए फैसा दक्का निम्माफा हुरी नामा पर फसे हवाने हवालुई बयक कुरी अद्दा पुरता मिजेनी ए फैसा देक्कुमुगे कंकं होदा ने फैसा यकों ऑपरेट कुरंग मिजेनी नुइता का आदि दारणी के तेरेगे ऑपरेट वा मिजे एमा मिवाहक वे समा इज्जत तेरी मेंबर फाहा कोल्ली नमा वर फुरिहम इस वर इखलास तेरी कमा की एफली गोन्न कमे नो इज्जत तेराइस इखलास तेरी कमा की थेदु मालूमात रयितुना हिसाब हाम कोद्दिनु इखलास तेरी कमा की ए रयितु मीहाया देथरेगा एनगे ओए लोबी वाकी फिकुरेगे वाकी बया को सलामे वाने गोतक बट्टन कोगे एवाहक देक्कुमे विष्णु इज्जत तेराइस इखलास तेरी कमा की थे एबे फुलुंगे सरकारों है भी हडी गिवाह किस दक्का लमीन तो इखलास तेरी याम अलगन में गदे वाह का दक्का दो है ना दे तेराइस अलगन में सरकारा हवालुएगे मिवी नुवमस तेरेगा मैं अगन गोतेगा मि कुरंजे होनो कमा की कुरी सरकार हवाल को पूरी दारणिता दक्का सिस्टम त रंगल को ऑडिट तक कुरेवी तंतंग हम मगा एलुमुगे मसेक्केता इराद कुरेविया एमसेक्केता मिहार मेयोती फुरिहा उमुगे थेरे अलवन में ना फेनिगे मिदानी इजेवेस इज्तिमाई कमेटी सरकारोगे एबुना बोडु हॉस्पिटल गे फणर बेफुलुम वडा ए बेफुलुंगे हालत किया देबो मुंगेंदिया रयितुना टीवी गा कुरिमतिगा ए अडु ए इविगेंदिया ए बेफुलना हुरी गोंजे होंತ ಹೋಗೆ ವಾಹಕ ವಿಸ್ ದೆಕ್ಕಿ ए बेफुल मी एमडीपी सरकारा देहास
අශාරවනහරු හවාලුවගෙන් දියරුග ධර්මවන්ත හොස්පිටල්ගේ නමුග වර බොඩු ඉමාරාතෙන් අල දුනියේගේ ෆෙම්වරුගේ ආලඇත්තන් එතන ලෙවිෆ එබේෆුන්න හවාලු එන්නම වෙස් සතාර නොවෙම්බරු දෙහස් තේවිහුග රයිස් ඩොක්ටර් මුනිස් වෙරිකම හවාලුවරු මීගේ ගින ආලඇත්ත නුවත මෙෂිනරීස් බිලියන් ගේ ඉන්වෙස්ට්මන්ට් ಹುರಿ ಹಲಾಕು ಸರ್ವಿಸಬಲ್ ನೋ ಎ ಕಂಡೀಷನ್ ತಂ ಹುರಿ ಗೊತ್ಸ ಸರ್ವಿಸ್ ನುಕುರುಮುಗೆ ಸೌಬು ಮುಳಿ ತಂಗೊತಿ ಫುಂಡಿ ಎಕಂಕಂ ಹಲ್ಲು ಕುರಂ ಮಿಯದು ಸರ್ಕಾರಂ ಎಮಸೆಕ್ಕೆ ಕುರಂ ಮುಂದನ್ ಇರಾದ್ ಕುರವಿಯ ಕುರಿಯಂ ಒಯ್ ಕ್ಯಾರಿ ಮುಸ್ತಕ್ಬಲ್ಗೆ ತೆರೆಗ ಮಿ ಹುರಿ ಹಾಕಮೆ ಹಲ್ಲುವೆ ರಯ್ಯಿತುಂ ಎದೆ ಹಿದುಮೆತ್ತ ಮಿ ಸರ್ಕಾರಂ ದೇನ ಕಮಿ ಶಕ್ಕೆಂ ಒಯ್ ಕಮೆನ್ನು ಏಕಮಟ್ಟಕ ಮಿ ಸರ್ಕಾರಂ ಮಸೆ ಕುರಬ ಹುರಿಹಾ ಬೇಫುಣ್ಣ ವರ ಕ್ಲಾಸ್ ತೆರ್ ಕಮ ಶುಕ್ರ ದನ್ನೋ ಅದಿ ಮಿ ರಿಪೋರ್ಟ್ ಅನು ತಾಯಿದ್ ಕುರಾವ ಹಾಕ ದನ್ನೋ ರಬ್ಬಡ್ ಶುಕ್ರ ಶುಕ್ರಿಯಾ ಮೆಂಬರ್ ಮಚ್ಚಂಗೊಳ್ಳಿ ಉತ್ತර ದಾಯರ ಮೆಂಬರ್ ಇಬ್ರಾಹಿಂ ಮೊಹಮ್ಮದ್ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತೆ ರೈಸ್ ಅರುಣಸ್ ಮಿ ಬಿಲ ತಾಯಿದ್ ಕುರಾವ ಹಾಕ ದನ್ನವ ನವಾವಿ ಸೊಬ್ಲಿಕ್ ದೇಹಾಸ್ ಫನರ ಸಿಹಿ ಖಿದಮತುಗೆ ಕಾನೂನ ಮಿ ಗೆನೆವನು ಇಸ್ಲಾಹ್ ತಕಿ ಹಮ್ ಹಗೀಗತುಗಸ್ ನಿಜಾಮ್ ಹರ್ದನಾಕೋ ರಯ್ಯತುನ್ನ ಮಿಹಾರವ್ವರೆ ಬೊಡ ಮಾನವಿ ಗೊತೆಗ್ಗ ರಯ್ಯತುಂಗೆ ಬೇನುಂತ ಫುದ್ದು ಮಟ್ಟಕ ಅದಿ ಹಮ ಯಾಯಕೀಗ ದೌಲತುಗೆ ಫಾಸ ಹಮ ಗೊತುಗ ಬೇನುಂ ಕುರುಮಟ್ಟಕ ಅಳಿಗೆಂದಾನೆ ಬಾರೆ ತೆದುಫುಳೆ ಬೈ ಮೆಂಬರುಂ ಫಾಹ ಕುರವ್ವಾಫಿ ಎಬೇ ಫುಳುಂಗೆ ಇಖ್ಲಾಸ್ ತರಿಕಮುಗೆ ವಾಹಕ ಎಬೇ ಫುಳುಂಗೆ ದೌರುಗ ಇಖ್ಲಾಸ್ ತರಿಕಮುಂ ಸಿಹಿ ದಾಯಿರಾಗ ಕಂಕಂ ಕುರವ್ವಾಫುರಿ ಗೊತ್ತ ಬಲಾಯಿರು ಅಳುಮೆನ್ನ ಫೆನಿಗೆನ್ ದಿಯೈ ನೇವಾ ಹೊಳಿಂ ವಕ್ಕಂ ಕುರವಿಗೆನ್ ದಿಯತಂ ಎ ದೌರುಗೆ ಇಖ್ಲಾಸ್ ತರಿಕಮುಂ ಅಳುಮೆನ್ನ ಫೆನಿಗೆನ್ ದಿಯೈ ಧರ್ಮವಂತ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಬೇರು ಗೌಮೆಗ್ಗ ರಹುಣು ಕುರವಿಗೆನ್ ದಿಯ ಮನ್ಸರ್ ಅಳುಮೆನ್ನ ಮಿಹಾರ ಮಿ ಫೆನ್ನನಿ ಏತಾಂಗ ಸಿಮೆಂತಿ ಗಂಡೋ ಎಕನಿ ಗಾನೂನಿ ಬಾರ್ವೆರಿಕಂ ಮಿಹಾರೋ ಯೋತಿ ರಹುಣೆಗ್ಗೆ ಧರ್ಮ ಬೇರು ಬಯಕ ಗೊಸ್ಸ ಮೀ ಸಿಹಿ ಖಿದ್ಮತುಗೆ ಗಾನೂನ ಗೆನ್ನಂಜೆ එකශීගෙන්වා හෙව් බදල්ත නොගනවමුගේ සෝබුන් මි දායරයන් අබ්බානායගන් සරකාරු හිංගන් තිබේ බයකු රයිතුන්ගේ මුදා නහමගොතුග බේනුම් කුරා ගොයි අරුණු දන්නවානි මිෆහරු මි හුෂයිලිගෙන් දිය මාද්දා නම්බර 6ගේ ශවියනීගේ එකක මි හුෂයිලිෆොයින් ඉස්ලාහු ಫರ್ವಾಯ ಖಿದ್ಮೈ ಫೋರ್ ಕೊದ್ದಿನ ಮಟ್ಟಕ ಹದಂಜೆ ಉಸೂಲ್ ತಕ ಮಿಂಗಣ ತೋಗೆ ತಫ್ಸೀಲ್ ಮಿ ಕಾನೂನುಗೆ ದಶುಂ ಹದ ಕವಾಯಿದುಗ ಸರೀಹಕು ಬಯಾಂ ವೆಗೆನ್ ದಾಣೆ ಅದಿ ಏಂ ವುಮುಗೆ ಸಬಬು ನೇವಾ ಹೊಳಿಂ ವಕ್ಕಂ ಕುರ್ಮ ಸಿಹಿ ಖಿದ್ಮೈದ್ದೆ ದಾಯಿರಾ ತೋಗೆ ಬಿನಾತ ಬೇರು ಗೌಮ್ ತಕ ಸಿರ್ರುಂ ವಿಕ್ಕಾಲುಮುಗೆ ಕಂಕಂ ಬೆಸ್ ಹಿಫೇಟ್ಟಿಗೆನ್ ದಾಣೆ ಕಮ ಅಳಗೊಂಡು ಕಬೂಲ್ ಕುರಂ ಶುಕ್ರಿಯಾ ದೇ ಫುರ್ಸತ್ ಶುಕ್ರಿಯಾ ಮೆಂಬರ್ ಹುಳುಮಾಲೆ ಉತ್ತර ದಾಯರ ಮೆಂಬರ್ हसन शरीफ शुक्रिया इज़्ज़त रईस गा नंबर 4 सब्लिक देहास फनरा सिखी हिदमत दिनों के गानों चलफा मिसला को रिपोर्ट अच्छे धन्यवाद कम गवाना आदे मैं रिपोर्ट का वारा मुहिम नुक्ता तक फा करवा है बोरे प्रिवेंटिव किया आदे कमे गोस्वेदान कम के कोरिया लफा को उन्होंने बाइजें अतुदार कम कोरिया लफा को अदुके सरकारों कंकमा दुराला विष्णु तरीकमाए को रेवन तरीकमाए को बाइये का मगन मुशलदान कंत रखा तेरे को मट्टका मी बिलु फरमा कुरे फो अतीती है अदु सरकार वर्बर शुक्र वेरिवांग आदे वादवेरी फरायत को ठकुरार को बदक का नुवम है के वाहका नुवमस्तु है कि सरकार का बस हर दो के वेरिकं कुरे सरकार का देबामी होंगे वाहका दक्का फालगुन में हुलासर कम के वाह दक्कम भी राज्य के सिखी निजाम फुंडाला कोई वर फेन्नंग हकीकत की मेडिकल माफिया वकी बयकर नाजाज का मंफा दिबे गोता वादवर एमडीपी सरकार देदावरे के वेरिकं कुरियर गवर्नमेंट कोने ड्रामा कोले कुदिन्ना बेसतर कुरुमगे निजाम बेसतर कुरुमट्टका नाजाज गोतुगा फैसा दिगें कंतत को फै गई सेखी निजाम फुंडिफोय वरकी अलगन में नमिया देंगेनी जमान सुरें दिगु मुद्दत का दिवे तारीहुगा राज्य में तेरे कुरेवे द क्वालिटी के बेस अलगन में रायतुना कांदें එතර කුරමුන් ගෙන්දියයි වර බොඩ අමිල්ල මස්ලාතු එයා ගුළුන්ගුරි ඒරෙගේ වෙරිකමන් අන්න බයකක් එමුණ ගුළුන්ගුරි ෆරාත්තක නෆානගේ කොතක් අදුගේ සරුකාර කීතෝ මිකුරි අදුගේ සරුකාර මිකුරි දිවෙයි දවලතුම් මි කුරමුන්දිය බොඩ හේද ಹುಟ್ಟೇನೆ ಗೊತ್ತ ಬಲ್ಕ್ ನಿಜಾಮೆಗೆ ತೆರೆಗ ದಿವೆಹಿ ರಯ್ಯತುನ್ನ ಫಾದಾ ಹುರಿ ಗೊತ್ತಗ ರಯ್ಯತುನ್ನ ಫಾದಾ ಹುರಿ ಗೊತ್ತಗ ಬೇಸೆ ತೆರೆಕೋ
ರೈಯತ್ತು ದಿವೆ ದೌಲತು ಪುರಮು ಮಿದಿಯ ಬೋಡು ಹೇದವೆ ಸಲಾಮೆ ಕುರೆ ಗೊತ್ತಿ ಇಖುಲಾಸರಿ ಉಮ್ಮಕಿ ಕೊಬಾತೋ ಆದೆ ಅಡ್ಡು ದೆಕೊಂಡು ದಾರಾಗ ಇಜ್ಜೆತ್ತಿರ ಮೆಂಬರ್ ಪಾಲ್ಗೊಂಡು ಗಾಹು ನಾಜಿಲ್ ವರಗಿನ ವಿದಾಳುವೆ ವರ ಕಂಬಡು ಆವಾಹಕ ಅಳಗೊಂಡು ಮೆಂಗ್ ಕಂಬಡು ವಣಿ ಮಿ ನಿಜಾಮು ಗೆನ ಐರುಗ ಮಿ ಫೆನುನಿ ಅದುಗೆ ಸರ್ಕಾರ 1.1 ಬಿಲಿಯನ್ ರುಫಿಯಾ ನುದಕ್ಕ ಹಮ ಏಕನೆ ಅಕುರ್ತಕ್ಕೆ ಜಸ್ಸವಾಫ ಅದುಗೆ ಸರ್ಕಾರ ಬದುಗ ಮಿದರ್ನಿಯ ಸಳವಾಫ ದಿಯತ ಮೀನುಂತ ಕುರಿಕಂತ ಆ ಸಂದೇಯ ಸಿಕ್ಕಿ ಹಿದ್ಮೆ ದಿನಮಟ್ಟಕ ತಿಮನ್ನಮೆ ನಿಜಾಮ್ ರಂಗಳ ಕುರಾಣಕಮ ವಕಾಲತ್ ಕೊಗ್ಗೆಂಗ ಬೇಫುಳುಂ ಸರ್ಕಾರ ದೂಕಫ ದಿಯೇರು ಗೋತಿ 1.1 ಬಿಲಿಯನ್ ರುಫಿಯಾ ಎತೆರಿಯವ್ವೆಸ್ ಬೇರವ್ವೆಸ್ ದಕ್ಕನ್ ಜೆ ಫಾಸಾ ನುದಕ್ಕದಿಯೆ ಇಹುಲಾಸ್ತರಿ ವೆವಿಜ್ಜತೋ ಇಹುಲಾಸ್ತರಿ ವಾಣೋ ಮಿಕಂ ಒಣ್ಣಾನೆ ಮಿಗೊತ್ತ ಕಣ್ಣು ಕಫ ಅರಣ್ವೆರಿ ಬಜೆಟ್ ಅಕ್ಕ ಆಯಕು ಅರಣ್ವೆರಿ ದೌಲತೆ ಅರಣ್ವೆರಿ ಸರ್ಕಾರ ನಿಮ್ಮ ವೆನ ಸರ್ಕಾರ ಹವಾಲು ಕುರಿ ನಮ್ಮ ನುವಮಸ್ತೋಗೆ ವಾಹಕ ದಕ್ಕಂವಿ ಮಿ ನುವಸ್ತೋ ಮೌ ಫಾಸಾ ಚಾಪ್ ನೊಕೋ ಧರಣಿ ದಕ್ಕಮು ಎತೆರೇಗ ಧರಣಿ ದಕ್ಕಮು ಬೇರ್ಗ ಧರಣಿ ದಕ್ಕಮು ಎವ್ವೆಸ್ತನಕು ಲೋಣೆ ನುಣಗ ಅದುಗೆ ಸರ್ಕಾರ ಮ್ಯಾನೇಜ್ ಕೋ ದೌಲತ್ಗೆ ರಿಸರ್ವ್ ರಂಗಳು ಕುರ ಕಮಕಿ ಇಹುಲಾಸ್ತರಿವು ದೌಲೆ ನಿಪುಣೀಮ ದೌಲೆ ಲೂಟುವಾದವ ದೌಲೆ ನೊಳಾದವ ರೈಯತು ಬಿಕಕೊವ್ವ ನೇವಾ ಹೊಳಿನ ವೆಂಟಿಲೇಟರ್ ಗೆನ್ನಾರ ಅದಿ ಕೋವಿಡ್ಗೆ ಹಾಲೆತ್ತವುಗ ಫಾಸಾ ಚಾಪ್ ಕೊಗ್ಗೆ ಅಮಿಲ್ಲ ಮಸ್ಲಾತೂರಿ ರಿಸೋರ್ಟ್ ತಕ್ಕುಗ ಮೀಯುಂ ಐಸೋಲೇಟ್ ಕೊಗ್ಗೆ ಫಾಸಾ ಗೆಂಗೊಸ್ಗೆ ಎಮಿಯುಂಡ ಮಾ ಎಮಿಯುಂಡ ಬೇಣುವ ವರ ಫಾಸಾ ದಿನಿಮ ಎಯಿ ಇಹುಲಾಸ ನೂಮಕಿ ಇಹುಲಾಸ ನೂ ದೌಲೆ ಮುಳಿ ಫುಂಡಾ ಲಾವ මියදු ආසම මජලියෝග තිබන්නමෙන් ඉගුලාස්තරියේ බුඩුමුකුන් ඒ රංගලෙන්නු ඉස්සෙත් රයිස් මේ රිපෝර්ට් වාකේ දක්කාකම ගවානම අදුගේ දවුලේ වෙට්ටිෆොයි حالතුන් සලාමේ කුර්මට්ටක අදුගේ රයිස් ජම්හූරියා මුලි මාලියත වශාජහේ මුලි ගවම සලාමේ කුරවේ මුලි නිසාම්තකේ ගෑම් කුරමු මිදනි ඉගුලාස්තරි උමකි මිෆත රංගලු හේයෝ ඉස්ලාහ් තක එක්කෝ දුරු මුස්තක්බල රයියතුන්න ෆාදා හොරිගොතක් මිකංකං ගානූනුගේ තෙරෙන් තළුලෙවිගෙන් දා තන ಬಿಕಂಕಂ ಅಳಗೊಂಡು ಮೆಂಗೆ ಮೀಸತೆರ ಮಜಿಲಿಯ ಗೆನಾಮ ಇಖುಲಾಸ್ತರಿಕ ಮಾಯಕು ಬಲಾಗಣೆ ಎ ರಿಪೋರ್ಟ್ ತಗ ತಾಯ್ದು ಕುರಬಾವ ವರ ರಂಗಳು ಹೇಕಮೆಗೆ ತಿ ಕುರಬನಿ ಬುಡಫ ನಿಮ್ಮಾಲಿ ಮೇಯತಿ ಏಕಂ ಹಿಸಾಬು ಫರಿಯ ಮೇಫ ದೇವಿ ಫುರಸ್ತ ವರ ಬುಡಶ ಗುರಿಯ ಶುಕ್ರಿಯ ಇಸ್ತೆ ಮೆಂಬರ್ ವೆಲ್ಜು ದಾಯರಾಗ ಇಸ್ತೆ ಮೆಂಬರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಅಬ್ಬಾಸ್ ಶುಕ್ರಿಯ ಇಜ್ಜತೆ ರೈಸ್ ಗಾಣು ನಂಬರ್ 29 ಫಣರ ಸಿಖಿ ಹಿದಮತ್ ದಿನುಗೆ ಮಿ ಗೆಣೋಗೆ ಬಿಲು ಕಮಿಟಿ ಗಾಣುನ ಇಸ್ಲಾಗಣೋಮುಗೆ ಬಿದು ಕೊಮೆಟಿನ್ ದಿರಾಸಾಕೋ ನಿಮ್ಮಿ ಗೊತ್ತುಗೆ ರಿಪೋರ್ಟ್ ಆಮೇದು ಎಚ್ಚ ಧನ್ಯವಾದ ಯಾರು ಧನ್ಯವಾದವೇಣಿ ಹಗೀಗತುಗವೆಸ್ ಮಿ ರಿಪೋರ್ಟ್ ವರ ಫುರಿಹಮ ಅದಿ ಮಿ ಗೆಣವೆ ಇಸ್ಲಾತೋಕಿ ಮಿವಗುತು ಗವಮುಗೆ ಇಕ್ಸೋದಿ ಹಾಲತ ಬಲಾಫ ಅದಿ ವಗುಂಗೆ ಅದ್ದರು ಗವಮು ಸಲಾಮೆ ಕುರುಮಂಗೆಳೆ ಎಮ್ಮೆ ಹರುದಣ ರಂಗಳು ಫಿಯವಳಿಗೆ ಗೊತ್ತುಗ ಅಳುಗೊಂಡು ದೆಕೆಣಿ ಇಸ್ದತ್ತ ರೈಸ್ ಇಖುಲಾಸ್ತರಿ ಕಮುಗ ವಾಹಕ ದಕ್ಕಾಲಾಯರುಗ ಇಹುಲಾಸ್ತರಿ ವೀಮತೋ ಫಸ್ಸಹರುಗ ವೆರಿಕಮೆಂಡ್ ನಿಮುಣಿಮ ವೇದು ಸಿಕ್ಕಿ ಮರ್ಕೋಸ್ ಕತುರುಫಣಿ ಫುರಿ ಫಹರಿತ ವಸೀಲೆತ್ತ ನೆತಿ ಎಂಡಿಪಿಗೆ ವೆರಿಕಮುಗೆ ಇಹುಲಾಸ್ತರಿ ಕಮೆಂ ಒತಿಮತೋ ನೂನು ಫೊದ್ದುಗ ಮಿಯದಾ ಹಮಿಯ ಸಿಕ್ಕಿ ಮರ್ಕೋಸ್ ನೆತಿ ನಿಮಿದಿಯ ರಿಯಾಸಿ ಇಂತಿಹಾಬಾ ದಿಮಾಕೋ 26 ಮಿಲಿಯನ್ಗೆ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಗೆ ಹೆನ್ ರಹೆಗೆ ಕುರಹುಂ ದಕ್ಕಾಗೆ ರೈತುನ್ನ ಗವಾಮೆಂದುರು ದೆಕ್ಕಿ ಇಹುಲಾಸ್ತರಿ ಕಮೆಂ ಒತಿಮತೋ ಇಹುಲಾಸ್ತರಿ ಕಮೆಂ ಒತಿಮತೋ ನೂನು ಲೊಹಿಗ ಹೆಲ್ತ್ ಸೆಂಟರ್ ಎಕ್ಸ್ಟೆನ್ಷನ್ ಬಿಲ್ಡಿಂಗ್ ಅಳಾಣ ಮೇ ಬುಣೆ ನೂಕುದಾಗೆ ಫೋಟೋ ಎದ್ದೆಕ್ಕಿ ಕುರಹುಮೆ ದಕ್ಕಾಫ ಯೋತಿ ಹುಸ್ಬಿಂಗ್ ಏ ಇಹುಲಾಸ್ತರಿ ಕಮೆಂ ಒತಿ ವೆರಿಕಂ ವೆಟ್ಟೆ ಕೊಮ್ಮೆ ಫಹರಕು ರೈತುನ್ ಗುಂಬೋ ಹದ್ದಂ ರೈತುನ ಒಳವಾದಂ ರೈತುನ್ ನೆಕಿ ಆ ಮೀಜತೆ ಮಜ್ಲಿಸ್ ತೆರೆಗ ವಾಹಕ ದಕ್ಕವಾಣ ಎಂಡಿಪಿ ನಿಸ್ಬವಾ ಬೇಫಳಂ ಇಜ್ಜತೆ ರೈಸ್ ಅಳಗೋಡು ಹಿತಾಮ ಕುರಂ ಎಂಡಿಪಿಗೆ ಪಿಜಿ ಲೀಡರ್ ಹಿತದು ದೆಕುಣು ದಾಯರಾಗಿ ಇಜ್ಜತೆ ಮೆಂಬರ್ ಇಬ್ರಾಹಿಂ ನಾಜಿಲ್ ಮೀಜತೆರಿ ಮಜ್ಲಿಯುಗ ರೈತುಂಗ ಹಗ್ಗುಗ ವಕಾಲಾತ್ ಕುರಾತಿ ಅಳಗೋಡು ಮೇಲೆ ಹಿತಾಮ ಕುರಂ ಎಬೇ ಹೊಳ ನಿಸ್ಬೆವ್ವಾ ಪಾರ್ಟಿನ್ ರಾಜ್ಯ ತೆರೆ ಮಿಹು ಮಾಲೆ ಗೆನ್ನ ರಾಜ್ಯ ತೆರೆ ಗುರಿ ಹುರಿಯಾ ಸಿಕ್ಕಿ ಇದು ಮೆತ್ತದ್ದೆ ಸಿಕ್ಕಿ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ತಕ ಹೆಲ್ತ್ ಸೆಂಟರ್ ತೋಗೆ ಮುಳೆ ನಿಜಾಮ್ ದುವ್ವಾಲ ಫೇರ್ ಇಜ್ಜತೆ ರೈಸ್ ಬೇಣು ಕುರಂಗ ಕತುರಗ್ಗವೆ ಸೊತ್ತಿದ ಬರು ಜಹಾಫ ಬೇಣು ಕುರಂಗ ಹುರಿಯಾ ವಸೀಲ ಎಮ್ಮ ಕೂಡ ಮೋಜಿಬು ಕಿರಿನಾಡ ಗೊಡಿಯಂಗ ಐಸಾಬುಸ್ನೆ ಸಿಕ್ಕಿ ಇದು ಮತ್ತು ಗವಾ ದಕ್ಕ ಮಿಯದು ಲದುಗತಿ ವಾಂಜೇನೆ ಇಜ್ಜತೆ ಮೆಂಬರ್ ಇಜ್ಜತೆ ರೈಸ್ ತನುಗೆ ಎಕಶಿಗೆಂವಾ ವರಕ ಮೋಜಿಫುಣ್ಣೆ ತನುಗ ಅತೆ ಫೈಕ್ ಕಂಡಾಗೆಂದ್ಯಾ ಬೇಸ್ಕೊಳಂಗೆಳೇನ ಬರುನೆ ಫಸ್ಸಾರಗ ವೆರಿಕಣ್ ನಿಮ್ಮಾಲೆ ಮುಳಿ ದೌದೆ ದರುವಾಲ ಮುಳಿ ಸಿಕ್ಕಿ ನಿಜಾಮ್ ಫುಂಡಾಲ ದೆಂಗಾಸ್ ನೋಮಸ್ತುವೆ ದಿಯಮಸ್ತುವೆ ಕಿಯಾಗೆ
මියදු මිතා වාහක දක්කාර තිමන්නම අමිල්ලයන්ගේ තිමන්නම කුරි වියානුදා මුඩුදාරු කන්තත්ත පලාරයගේ දනි ඉස්තර රයිස් තිම්මිනට මේ එකරිගෙන් වගුත වෙස්නුම් මිකාද වාහක රිපෝට් එක දක්කන් ඉස්තර රයිස් එහෙම කඩ එළිගෙන් MDP නිස්බවවා බේපුණු මිතනුග රයිතුන්නේ කියා මිදක්ක වාහකත රයිතුන් ගබූල් කොග්ගන්නුවානේ මුළි රාජ්‍යතර රයිතුන් මාලිය ගුලකොර රාජ්‍යතර රයිතුන්ගේ සික්කී නිසාම් පුඩාදි බයකි MDP දෙවි ෆුර්සතෙන් උදාස්තරිකමයක සුකුර්දන්නව සුකුරියා ඉස්තර රයිස් शुक्रिया इस्तेमाल फॉर्मूला को देखने दायरा इस्तेमाल इब्राहिम हुसैन शुक्रिया जते रईस अदे सिही हिदमतुग वाहक MDP बेफुलंग दक्कायरु आवुनु हितंगारा MDP बेफुलुने एंगे बाए सिही हादतु मि बेफुलंग वेरिकमुग कंकम वेगंदियोगे अदे आवुनु में वेरिकमा हवादु वेरुगा आतंदीन दक्कन वे 1.1 बिलियन रुपया 1.1 बिलियन इंगे तो आसंद फासर नुदक्का हॉस्पिटल वीराना वगन हलाकुगेन बियई मिहारवस तिबेपलोंगोस आउन मेंगे सिशी गतों एम्मे गिन रायतुन्ना हिदमत दे एंग हॉस्पिटल दक बाने आईएम जो मिहारस एतना गस बदादीमा एक पाहाने एक वदे वेरनवानी गे तो आदे MDP कुने नेंगेने तंत्र मेंटेन कुरा करे MDP का नेंगेने एक गुता कब्बस टेक्नोलॉजी की ओन्ने चिक्का में सिही निजाम को टेक्नोलॉजी की बेनुं पुरंजी है चिक्का में मिकंत नेंगे राज्य हुरिया कंपनी तक दरवादापा बोडो सिंगा स्केम मेडिकल माफिया एम्बस हिंगा फत्सहारुगा मुली गाम दरवादापा गोस्सा मिहारू मुननी सिही हिदमत रंगले नूने सिही हिदमत नुदेबेये ಅವನು ಇತಾರ ಮಿಬೇಬಳು ಫತ್ತಾರೋ ಕಿಬ್ಬಾಯ್ ಕುರಿ ಅವನ ಫೋಮ್ಮದಕ್ಕುಗ ಎಕಣಿ ಕೊಂಬೆ ದುವಾದಕ್ಕು ಹೆಂಗ್ ಯಾ ಎಂಬಿ ದಾನ್ಸುಗ ಹಿದಮ ಮಿಹಾರತನಿ ದೆಮು ಕೊಬಾತೋ ಸಿಹಿ ಹಿದಮ ರಂಗಳುಗಪ ಕೊಬಾತೋ ಮಿಬೇಬಳುಗ ಫತ್ತಾರಿಕ ಸಿಹಿ ಹಿದಮ ರಾಜ್ಯಗೆ ರತ್ತಕುಗ ರಂಗಳು ಕುರೈಪ ಅವನ ದೆಕುನುಗ ಝೋನಕೆ ಕಿಯಾಪ ಸಿಟಿಯೆ ಗೆ ದರಜ ಅವನ ದೀಪವನ್ನನಿ ಸಿಟಿಯೆ ಕೊಂಗ್ ಕುರವೆ ಎಬ್ಬೆಸ್ ಕಮ್ಮೆ ನೋವೆ එම කාර්යගමනනේ අඩ්ඩෝතල හොස්පිටල් එවනිකම වාණය කියාප බදාදාරුක අඩ්ඩෝතල මිතනු ෆෝම්මදක මත්ස ජෙහුනීම හරදකුඩ කුරමගෙන් අඩ්ඩෝතල ගෙන්දනි ගෙන්ගොස් අනෙක අඩ්ඩෝතල මෙස් හම ඒ පේෂන්ට් මාද ගෙන්න ජෙහනේ කිදිමත දෙරිෆිකාන්ඩේ ආදේ අවම මිසරකාරුක මිහාර ජූන්නා හමය 1 පොයින්ට් අවන හඳාමාගතුක ගාග්ගණක मीडिया जुलाई माहुगा दिहे का हमें 1.4 बिलियन रुपया आसंदे बने धक्कापा आदे कोम्बे बाहर को मिबेपलम फत्तारे बाहर को मुली गांव दरवादम गोस सिहीद मत बदाने कमेना वकी दायरा है वकी थाने नोबे हुरिया तने दरवादा फाता नुदक्का फिलागन फावागन दनी दियाम दंगन वेरिकम को मिजेहनी अबदुस मिहिर हुरिया फाता तक धक्का ದೇಹಾರು ತಿಂಗಾರು ವಾಯರು ಮಿಬೇಪಳು ದರುವಾದ ಪುನ್ನ ಫಾತ ಅನ್ನ ವೆರಿಕಮಕು ದಕ್ಕ ನುನಿಮೆ ಅದೇ ಐಎಂಚಿಗೆ ಹಿದುಮ ತಗು ವಾಹಕ ದಕ್ಕದ ಇರುಗ ಮಿಬೇಪಳು ನಿಮಿದಿಯೇ ಇರುಗ ಅವನ ವರಗಿನ ಡಾಕ್ಟರ್ನ ದಿಮಾವೆ ಡಾಕ್ಟರ್ ವಿದಾಳಮ ಗೆಂದವನಿ ಮಿತಾಗ ಮೆಷಿನರಿ ನೆತೆ ಹುರಿಯಾ ಮೆಷಿನರಿ ತಕ್ಕೆ ಮನಿ ಔಟ್ಡೇಟ್ ಒಫೆ ಹಿದುಮ ದೇನಿ ಕೀಹತ್ತೋಯೆ ಅದೇ ಫತ್ಸಾರಿಗ ಮಿಬೇಪಳು ವಾಹಕ ದಕ್ಕನಿ ಮಿಯದು ಅವನ ಮೆಂಗ್ ರೈತುನ್ನ ಗಿನ ಕಂತೆ ಕೊದ್ದೆಂ ಗಾನುನ ಇಸ್ಲಾಂ ಗಣೇಶ ನಮ मिकंत मिथरकार खोदे मसे कुरा एरुगा अबदु साउन में फेननी अवन में इदुकला सरकार इदुकला कोम्मे कमे गवेस मितागा MDP मेंबर वाहफुल दक्कम गेंदवाता आदे अवन नन्नवाने मियम्बरन जिम्मादारु कमिकं कोरम बेज्जे तिबेपलो हमें कने पार्टी मितनुग रिप्रेजेंट कोगे मिकमे नुआने अवन में खंकं कुरंजे हेनी राज्य के रईतों का मजली है मी मजली हूं खंत कुरमानी राज्य के रईतों बेनु वाकुतरे शुक्रिया देवी फिर तक शुक्रिया इस्तेमाल हुलमाले देखनुदार इस्तेमाल अहमद शमीद शुक्रिया रईस आवण में मेंबरों मितागा मी बिलब बाउस को मादी हैं दोस्तों को स्वरगिना नंबर तक गवाह अरद तक गवाह का बदक्का मुदक्का और फैसा तक गवाह का दक्का और स्मालियत कमेटी के
member ka umma algonda slivori by numbers te ka balalar inspire November 17 November 2023 hame बिल्कुल ऊपर हाथरुस्ते के रूपरी हाथरुस्ते नुवदिया $1 million नवंबर 17 का फाहूं मैं भी दोस्त होगा 1.5 बिलियन इंस्पा का बिला आराफ है दे मी के तेरे हस्ते फस्तों $2 million में तो नुदक्का हो रिकम पाग है अजी हमें यह की का एडी के मैं सरकार आया 40 million नुदक्का बिल मैं दरांगो से 250 million इंगे तो मी हगी की नंबर्स तीव्रफुन बल्लो एहम वाकी बायको कुवरी को वाकी बायको फैसा नुदक्का का मजिली हो गया ये तो न ओले को ता आनु में मिदक्का वाह का हुट्टा लेंगे बजे वारक गिने हमें एगो ते बदक्का फेनका का वाह हम फेनका का दारू तक बोड़ो को कुरा वाह आनु न बालेंगे बजे मियदु किहावर कत्तो कुरने मियदु किहावर कत्तो इंजिन गन्ननी ये तो कुड़ा नम आनु में वाह दक्कम बे एक वेद तो कुड़ा नुआ नम आनु में मजिली होगा कुरीग भारत के कुरीवाह का देखो मुझे माने दें आउन में हम मिता का धक्का वाह के दे दो एक वतिन धक्का भी सरकारों के हारू मुदाता MDP सरकारों राहुल कोगें पैसा तक नगा मुरिया मुदले एक तरह के धर्मों तो हॉस्पिटल ही मैंने कहता आउन में PNC या PPM की वरबोड़ा दीन लोबी कुरा दीनी कंत को वकालत कुरा बाय का वेफा मिकाल वाह के देखिए हम हारून वरद दे रहे ए मेफुना सिंगिलवान इस्लामिक लोन नोनी आउन में रिबा नहीं मने को ते लोन नगायरो आउन में बजे कोम्मे सेच्चे रमजी को तुन्ना मस मोगे जे कुरा हम दिवही सरकारों सुकू के गोतुगा इस्लामिक बॉन्डन नगीमा एक तरह कुरंजे कमक कोगे आउन में वाह के देखीमा दादुवती इंगे तो दें हम या की वा रे काउन में मी देख मी एम बड़ा राज्य में देखोनी रिजा हुसी वाह आउन में नने बेंगे जुलाई फेरिगे सरकारों हिसाब किताब राजी तो न सिर्रुकुरम फराफिक एहमा सिर्रुकुरम फरीमा मिकाल वाह के देखम रेगवस MMA को नुबुने रिजाव को हुरी फैसा है वाह के कितना $1 कम कितना $1,00,000 कम कितना $1 million कम रिजाव इतरुवाने मस निमे मियदु नूनी रेग हुरी वरे एक गोता कव सेबे फुल ने फिगाए युदान को फकाए देवी फुरुत हमारा बड़ा शुक्रिया आएंगे तो शुक्रिया इस्तेंबर मतरी दायरा इस्तेंबर हसन जरीर शुक्रिया राइस लेबोरेटरी बेडुंबा $50,000 गे मेसने की पागे 5,50,000 अड्डोद्या मिस्त्री सेवर बोर्ड ಅವನು ದಕ್ಕೆ ವಾಹಕ ಏತ ಮೇದು ಎ ಕೊಡವೆಚ್ಚೆ ವರಬ್ಬೊಡ್ತಂಗೆ ಕೊಡವೆಚ್ಚ ರೈಸ್ ಇದಕ್ಕನೆ ಹಾಗೆಗೆ ಸಿಖಿ ನಿಜಾಮ ಮೀ ಹಗೀಗತ ರಾಜ್ಯಗ ಅದಿ ಅಲ್ಗೊಂಡ್ಮೆನ್ನ ಮಿ ರಂಗಳ ಕುರ್ಮಗೆ ಅದಿಮಗೆ ಹಗೀಗತ ನೋಹೋದೆ ಫೆತ್ತ ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ಮೀ ಹಗೀಗೆ ಮೀ ರಾಜ್ಯಗ ಸಿಖಿ ದಾಯರಾಕಿ ಅದಿ ನಿಜಾಮತಿ ವರ ಫಹತುಗ ಹಗೀಗತುಗ ಅಲ್ಗೊಂಡ ಮಿಲಿಬೆ ಆಮ್ದನಿಯ ಅದಿ ಮಿ ಗವಮಗೆ ಮಿಹುರಿ ಸಿಹಿ ದಾಯರಾಗ ಏಕೆ ಹಿದುಮೆದ್ದೆ ತಂತನ ಬಲ ಇರುಗ ಎ ತಂತನು ಎಕ್ಸ್ಚೇಂಜ್ ಹಿದುಮತೆ ನುದಿಮ್ಗ ಸಾಕುವ ಮೀ ಮಿಯದು ವೆಸ್ ಅದು ಈಜೆ ವೆಸ್ ಅದು ಹೇಗೆ ಕುರಿಂ ವೆಸ್ ರೈಗಿತ ಕುರುಮಂದ ಎಮ್ಮೆ ಬಡೆ ಸಾಕುವ ಸುವಾಲಕ್ಕಿ ಕಿ ವೆಗೆಂಬಾಯ ಅಳವಣ್ಮೆಣ್ಣ ರಂಗಳು ಹಿದುಮೆ ತೆಗೆದ್ದೆ ತಂತ ನುವತ ಸಿಖಿ ಹಿದುಮೆ ತೆಗೆದ್ದೆ ತಂತನ ಫೆಂಬರ್ ರಂಗಳು ವೆಗೆಮ್ಮಿಯೋನು ಇಷ್ಟೇ ರೈಸ್ ಅಳವಣ್ಮೆಂಗೆ ಸಿಖಿ ನಿಜಾಮ್ಗ ಮಿಯೊನ್ನ ಗೊತ್ತಕಿ ಆಮಕೋ ವರ ರೀತಿ ಹೊಸ್ಪಿಟಲ್ ತಗೆ ಬಾಳ 210 ಮಿಲಿಯನ್ 208 ಮಿಲಿಯನ್ 30 ಮಿಲಿಯನ್ ಅಗುಬರ್ತಿ ಹೊಸ್ಪಿಟಲ್ ತಗೆ ಬಾಳ ರಾಡೋಗ ಅಣಕ್ಕೆ ಯಾಳಾರು ಸೇಗಿಂಡೆ ಪ್ಲೇನ್ ಏ ಜೆಹಿಗೆಂಗೊಂಡ ಎದ್ದಾರೆ ತಿಂದರು ಸಲಾಫಾನ್ ಹೊಸ್ಪಿಟಲ್ ಏಕೋ ಮಿಯೋನಿ ದುವಸ್ಪಿ ಏ ಅತಲಗೆ ಇನ್ನ ಅತಲ ಹೊಸ್ಪಿಟಲ್ ಅದ ರಂಗಳ ಹಿದುಮೆತ್ತ ನುದೆವಿಗೆ ರಂಗಳ ಸಿಹಿ ಪರ್ವಾದೆ ಡಾಕ್ಟರ್ ನುದೆವಿಗೆ ಎತರು ರಂಗಳ ಬೆಸನಿ ಇರ್ತ ನುದೆವಿಗೆ ಮಾರಮಡೆ ಮಿ ನಿಜಾಮ್ ರಂಗಳ ಕುರ್ಮಟ್ಟಕ ಹಗೀಗತು ಮುಹಿಮ್ಮೆ ಕಾರಿಗೆ ಬರ್ತಿ ಇಮಾರತಕೆನ್ನು ಏ ಅಲ್ಗೊಣಮೆಂಗೆ ಎ ಪ್ಲೇನ್ ತ ದೂಕೊದ್ಲಾಫಾ ಏ ಹಿದುಮೆದ್ದೆ ತಂತನುಗೆ ಮದುವೆಗೆ ಅತೊಳಗೆ ಏಕೆನ್ನೋ ದೆ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಆಳಾಫ ಏ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ತಗ ಒಬ್ಬ ಜಿಹೆ ರಂಗಳು ಹಿದುಮೆತ್ತಗೆ ದೇ ರಂಗಳು ಕ್ವಾಲಿಟಿ ಡಾಕ್ಟರ್ ಫೋನುವ ಅದು ಲ್ಯಾಬೋರೇಟರಿ ಹಿದುಮೆತ್ತಗ ಅದೇನ ಟೆಕ್ನಿಕಲ್ ಹೆಂಗುರಿಯ ಮೀ ಸಿಹಿ ದಾಯರಾಗೆ ಫಂಡಿ ಬೇ ಫೋನ್ ಮಿಸ್ ಏನು ಅಳವಣಮೆಂಗೆ ಪ್ಲೇನ್ ತೆ ಮಿದನಿ ಮೀಗೆ 30,000 ಕುರೆ ಜಿಹೆ ದಾಯರವೆಸ್ ಇಮಾರತ್ತಕ್ಕೆ ಮಿ ಅಲನಿ ಏಕ ಇಮಾರತ್ತಕ ನುದೆವೆ ಹಿದುಮತೆ ಎತ ಅನುಹುರೆ ಡಾಕ್ಟರೇ ಅಳವಣಮೆಂಗೆ ದೆಕುಣ್ಗ ಬೇ ಸಿಟಿ ತಕ ಮಿಯದು ಅಳವಣಮೆಂಗೆ ನಜರ್ ಹಿಂಗಾದಿಸ್ ಅದೆ ಅಳವಣ ಮಿದೆ ಫಸ್ಸಾದೋ ನಜರ್ ಹಿಂಗಾದಿಸ್ ಇಸ್ದರೆ ಸಾಗಿ ಗತಕಿ ಇದಂತನುಗ ಹಾಸ ಡಾಕ್ಟರ್ ಕ ದಕ್ಕಂ ವಿಜ್ಜೆ ಅದಿಸ್ ಜೇನೆ ಅಳವಣಮೆಂಗೆ
50 mga pahatuga hajje mga pahatuga alma jene mad kurema algonme vistambi nukutaeki algonme alambi imarataketto nuni elepahuri imaratto hidumetta rangal kurambito algonme etana quality doctor fonambito mi kankan ittores mi nukure veti hagegatu asan dedani en for pargaragi gawmuge sikhi nizam ge terenge hidumedde farattaga itubar nukure veti algonme raigetunna me majbur wani zamir gabul kurang majbur ge midani rajya berdan jehekam ema alwonu go buje alwonu singi nizam ge tere mihuri masata hallu kor mattaka hardona rangalu master plan hedigen obuje masakat ge kurang nimidiya sarkarum alwonu sama gabu kor borti imarate kurang take dekki wara borti hospital take dekki insate ge hadde mina just adde mina kurim bune me figure out to jehepa hori ennames ege periphery jantam bes ehuri hori gota huttifa ඉජත්ත සේර හුට්ට පෙහෙරි එම කීවකින් හියේ අල්ගොනුමෙන් අඩක්කාවෙස් එදිමාද දීදාලම් වල්ගොන් හිඟාශේ මිගොත ප්ලේන් පුරේපා සරහවතක බහාද ඒ සරහවතක බේනුම් වා බොරති හොස්පිටල්තක අලාපා ජෙහෙජෙකන් තිරහක නාලා ඒ අලා හොස්පිටල්තක පෙම්බර් රංගල් හිදුමෙත්ත දිරුමගේ මෙකැනිසම් ගායම් කරන් ඒර ගණ ගබු කරා ගොතුක මාලේ අවස් බදුබානි මිහාර ජෙහෙගම් මේ අතලොක වෙස් අදි මේ අතලොක වෙස් ඒ බාලා එන්නට තින් හතර හොස්පිටල් මිසාක බුණානම ජෙහෙගොන්න රහෙන්ඩු බුණාන හම ජෙහෙගොන්න කාෆක පෙරහගේ ඔබාලා හොස්පිටල් දෙන් ගාෆක පෙරහක ඔබලා හොස්පිටල් අනක අදිෆකම් පෙරහක ඔබලා හොස්පිටල් මොනේ ජෙහි ජෙහිපා එම මි තින් හොස්පිටල් කොම් රහක ඔබ දෙවේ 10 මිනිටු දොන්චුග එම අලාගේ දවදත කීනන්හි අලුණ මි ෆූබද්දානි රිකරන්ට හර්ද ඔබාරා 5 ලක්ෂ 6 ලක්ෂ කවුන්ටර් බිල දායන් අනක ඔබාරා 6 ලක්ෂ එකෝ බදිමිහෙ මිගෙන්නන් ජෙහෙනි හම අනකස් මාදේ අඩක්ක ඒගෙන් ආසන්දැන් ට්‍රන්ස්පෝර්ට් කොස්ට් අලගොන්න මගේ හා බොඩ වේබ එම මේ නිසාම් රංගල කුම්මට්ටක අගේගේ මාන ගලුන් වජා මාස්ටර් ප්ලෑන් හදන් දුන්නේ ගෙහංගොම්තස් එකන් කුරාහන එකන් පුර දැන් නිමිතිය ෆස්ට් ඉජත්තේ නසර් හිංගායරුග මිගොමගේ එම්මෙ බොඩු සිහි දායරග මාෆියා හිංගී නිමිතිය ෆස්සාරුග ආසන්දේ බලාස්තරේස් ඔතේ එගොත කදා මේ හගේගෙන් මේ අදි හාස්කෝ කොවිඩුගේ මේ ආදමී වබාගා ඒක නාජයස් ෆයදා නගාගෙන් එත බයකු දියේ මුස්සන්දිබමු මුලි ගෝමග හදානක බොඩු බය ඒක තර දුව්වාලි අල්ගොමන දිබුණු දාරියා දිබුණු එහියා දිබුණු ෆයසයස් වී ගොත හගීගතුක නේගේ එම ඒ මස්සාත බදා අල්ගොන්මෙන් ගබ ජෙහෙ අන්නොන්ගේ ජීවිතක අල්ගොමෙන් ගෝමකි හියානෙත්තරවා හියානෙත්තරින්න ජාගනෙත්තන ගොතු දක්කාදේ කොම්බේ දිමාග ගවන බලාලියස් අවන ෆෙනගෙන් මිදනි අබදොස් මි ගෝමුගේ මිනිස්ට්‍රී තෝක තිබේ බේෆුලුම් අදි හාසක නිමිතිය ෆස්සාරුග කුම්පුටති බීෆුලුම් මුලි ගෝමුගේ යොති බජට් එක්ක දවාදප සතේක බිහි බිලියන් ඩොලරන් ගෝමු දරුවාලා තෙම්බි දක්කනේද කමෙන්නු වේ ඉජතරේ ආදි මජ්ලිස් ලිබුඩ ෆම් වී තිම්මස් අදි ෆුර්තම දෝර මිදනි මේ සර්කාර මජ්ලිස් දුම කුරින් මිතංගොති තලුදාෆා රයිස් ජුමුරේ දෙබ්බාපින හාමගනි ගොණකොල එකනි එමඩ ෆාන කෙබ්බෙට මෙතන ෆොනුවීම යොති පාකෆ බාවාෆා එම අදි කමෙන්ට් නුවෙක දන්නවානේ කොම්මෙන් හඩෙල්ලවන් නුවත මගුමච්ච නුකුන්න ජෙහවර නුවේ ඉස්ත රයිස් कंकम मितनी तरतीब वेगे फुर्तम कमक मितागी नेजत्र मेंबर फाकुर फदे मी सरकार फुर्ता बेदी मी ओनिगुण रंगल पुरम तरतीब पुरम दक्कन जेफे धरणी दक्केडे मेकानिज्म गायम कुर्मट्टक मेदेदने मसे पुरम दिहास फंसफी दक्कन जे $1 मिलियन दिहास सब्बी गोबारा $1 बिलियन मी कोम्बे नगा फुरी फैसा तो मी शुक्रिया इस्तेंबल पीएनसी खंडे वगुत मिहर हमवी मिहर फुर्सतरवनी मीदु दायरा इस्तेंबल अहमद सिया मोहम्मद एमडीए खंडे वगुतुम बाकी होती 40 सेकंड अभी का दिन उदक ಇದಕ್ಕೆ ರೈ ಸೊರಬಡ ಸ್ಕುರಿಯಾ ಮೀಲ್ ಹೇತು ದಾಯರಾ घुषाला फोय बिला बेहको तोड़ इस्लाह बेहको तो नवा वाहके दिव्य राज्य के मीडिया त्रिहकं आहार हेल्थ दायरा वनी एक कम फेल वे अदि मेदवस वनी हेल्थ दायरा एक कम फेल वे हेल्थ क्या है मिक्या ऐति अलगुण में ना दिव्य राज्य तो ना कहागे तो दिबे अलगुण में के बड़ती हॉस्पिटल तंगे बहोरी बड़ती बिल्ड तंगे बहोरी एकम एतनु एकशी गंबा एम आगु एम रंगलो बेह बेसने एम आगु बेसुननी अदि एतन तनुगा एकं कुरेवेने वसीले तक बेसनुरे डॉक्टरों के फेंबरे बेसनुरे
බලිවකින් රටසුන් ගන්න මීහා හොස්පිටල් දියාමානි හතා බජ්‍ය රංගලෙනවා. එහෙම හෙල්ත් සෙක්ටර් මෙති මුලින් ෆේල් වෙෆ මුලින් හැම එක්කම ෆේල් වෙෆ. අරගොනම්ගේ රාජ්‍යයේ ආසන්දා මිදිනි හෙල්ත් සෙක්ටර් රංගල කුරමට්ටක. ඒක ආසන්දා දිනම කුම්වෙස් අරගොන මෙන්නක එබ්බ සාදා නුකුරි ඒක සවබුන් අරගොන මෙගේ මාලියත එත බෑක් වකන් කුරමු දාතන් අරගොන නම් ෆෙන්නනි. එහෙම හෙල්ත් සෙක්ටර් මෙති හැම එක්කම ෆේල් වෙෆ මිකන් ජෙහෙනි අරගොන මෙන් හැම වෙරුණීස්වර එක බුණහෙන් ගොරන්ඩු ෆෙරිගෙන් බින්ගාඩාගෙන් ඉතර කුරි ගෙන්ද කමාලු ගබුදු කරන. වස්සලාමු අලයිකුම් වරහමතුල්ලාහි වබරකාතු. शुक्रिया से मेंबर आदमी यार फुस्ते देना है फा मेंबर को नतीमा उनको स्कोर बाहुस के मरहला निम्माला राइट मल्लियो कायदो के नोदी फसल मादा के नून के दर्शन सरकार को फरातुम हेम्बेर देखो दायरा के मेंबर हुसैन इमरान लतीफ फशाल बाफा कानून नंबर 29/10 देहास फड़ा सही खिदमतों के सही खिदमत दिन में कानून इस्लाह को बिल के तिम्बन कियों अलगों इब्बा मैं तो के वोटंग है मुगा उतका मिबिला वोटंग है मुन्ना आज मिहार और मिदनी एजेंडा नंबर 5.7 का कानून नंबर 5/10 नवार राज्य कानूनी फंड के कानून इस्लाह जुडिशरी कमेटी दिरासा को निम्मी को रिपोर्ट में उसूल दिवान जुडिशरी कमेटी के मुकर्रर मंजूर दायरा के मेंबर हुस्न मुबारक. शुक्रिया इस्ते रईस उलमाले उतुर दायरा के मेंबर इस्ते मेंबर हुसैन शरीफ मुशाल वाफा कानून नंबर 5/10 नवार राज्य कानूनी फंड कानून इस्लाह ගෙනමුගේ बिल जुडिशरी कमेटी फोनोमा गुड़िगें जुडिशरी कमेटी बिल दिरासा कुफवाने मिगतुन दिरासा कुरुमुगा आमुंगे हियाल हुड़वाल आदि गुड़ुंगुरी इदारतोगे कमेंट फोनवा फवाने आदि बिल गा हिमनिफा मादतक गुड़े गोतु आमु आदि गुड़ुंगुरी इदारत कुंदीफा व कमेंट बदा फवाने ये तुरुंग देहराज्य के बा काउंसिल बदल को मशवरा कुरे फवाने मी बिल हुशालाफा मैगन साबकी बंडानाबकी मगाम के हैसियतुम बा काउंसिल का एग्जीक्यूटिव कमेटी के मेंबर कम कानूनी फनो कानून कंडालाफा गोतुम बदल को देहराज्य के बा काउंसिल के एग्जीक्यूटिव कमेटी एक देगम बनी हमाइकनी कानूनी वकीलों इंतहाब पूरा राइस का नायब राइस का मेंबरों के मच्चकम हमजिस्सुमा ए कानून गेनन जे इस्लाह तक गेनाउ आदि हम अहम में रस्मी इदारत कुन्ना रजिस्ट्री कुप्पा केवादे मार्क्स तक दूकुरा लियुंतौगा एतंतनुगे अस्ला एगुकमगे तग्गण जिहमा गुड़े गुतुम गानुन गेनन जे इस्लाह तक गेनावा बिगतो मी तग अस्ला एगुकमगे तग्गण जिहमा गुतुम मा गुड़े गुतुम गेनन जे इस्लाह तक मिहारस गेनन जे मुहिम इस्लाह तक का द्विराज्य के बा काउंसिल में साफा को पवे एकमगे साबु रायतुन दुइतक लिबिके दाने कमा बीमा कमेटी पासकुफा गोता सरकार के परातुम हुड़माले उतुर दायरा के मेंबर हुसैन शरीफ उशाला फवा गांव नंबर 5/10 नवारा कानूनी फन्नु कानून इस्लाह गनोमगे बिल रायतुम मज्दी गवायद के सते कनवासन मादा गड़ावियने के दर्शन रायतुम मज्दी पेनवाडा गन्नवा गोते मति निम्वादे मुंगदी मी रिपोर्ट मज्दी तलम उशाला शुक्रिया शुक्रिया इस मेंबर मी रिपोर्ट भास्कर में कनल फावनी जुमले एक गदेरु गवागुत पीएनसी 3 मिनट एमडीपी 1 मिनट एमडीए जमहूरी पार्टी अदि एमएनपी 3 मिनट बाकी पार्टी का निश्चय नुकन्न वाको में से मेंबर का 10 मिनट वहाँ फुल देखियो मैं एडिवडा न्यूमा इस तरह मेंबर ने फुर्सत फुड़वाला इधर तो देखो दायरा के मेंबर इब्राहिम नाजिल. शुक्रिया इज़्ज़त रईस कमेटी के मुगर्रिर वारा साफ को बिला बेहकुतुं अरगन में साफ को देवाइफ कमेटी के कंतता हिंगा देखो इज़्ज़त रईस कानूनी फनु के कानून गेनेवे इस्लाह के बिल के मैगन देखा में मेती एक तेरेगा अटॉर्नी जनरल एग्जीक्यूटिव कमेटी का नुहुन्ना गोता बिल इस्लाह वेफा मिहार मेती अगन वाला बड़ा बस हांदांग एबोरी बा काउंसिल वजूदंग आमुगा नोनिमी कानून वजूदंग आमुगे तेरेगा अगन में एरो अटॉर्नी जनरल हुर्मुगे बेनुमकी को बैकंग वाला साफ को एरो मशवरा कुरेवनो बयान कुरेवनो ए बा काउंसिल अल्लाह वजूदंग आयरो दौलता नोनी सरकारा न गुलुं प्रथमा बेवुमगे गोतुगा गोतुंग अटॉर्नी जनरल एग्जीक्यूटिव कमेटी का उन्नंग एरो फेन नकमा एवाह का देखे उन ये नमवेस अड़गन में मी पर मी कानून इस्लाह कुरुम गोतुंग एग्जीक्यूटिव कमेटी या एक ही का बेबी बदल उन थाउगा एबे फुलम वारा साफ कंग एबे विदाल वे
AG කොමිටියක හොන්නවයගෙන් එම්ම එකශීගෙන්වා ගොත කොමිටිය වගුතු ඒජිය නොදෙව්වේකම්. එවීම මේ වගුතු කුරීග අල්ගොන් මි දෙන්නවි බේනුන්ත කොම්මහෙන් මොලි කවන්සිල් උජූදන් අයිස් කවන්සිල් හුංගුම්ග හුරයාකම අමජේ නිමිෆ දුවසරක වෙෆා. අදි ඒ කුරීග අල්ගොන් මෙ බේලින් වර බොඩ වෙස් බජෙට් කණඩෙල්මුගයා මිහුරයාකංකමෙක තෙරේග ඒරු මුහිම්මේ සරකාරුගේ පරාතුන් ඉස් බේපලක එතා හුම. එනවෙස් මිහාරු එහුරයාකම වෙස් මොලි කවන්සිල් බා කවන්සිල් උජුදන් අයිස් එහුරයාකම හමජේ නිමි පෝතීම බේපලුම් වෙස් එබ විදාළුවේ ඒජියෙන් එවගුත් නොදෙවේති ඇතුළ මා රංගලේ එහෙම බේපලක පුරුසත ඔතියා. එගොතුන් ඒජී මිහාරු නොහොන්න ගොත මිහාර මේ බිලන් ඉස්ලා කුරේකමේති. ඒගේ ඉතුර දෙවන කම ගොතුග මේ ආසක ස්කූල් තකුන් නෝනි ඉදාරා තකුන් දුකුරා ලියුන් තවුග ඒ ඉදාරායකුන් ඒ අස්ලා එක්ගොක්කම රග්ගන්ඩු ජහාදී දිනුම් ඒ අගීගතුගස් රයිතුන්න වෙගෙන්ද වරබොඩු ලුයි ෆසේහක වෙගෙන්දාන. මෙයාරු මේ ගානුන එකේග මිගෙනවුන ඉස්ලහ එකේග එමගුන් එකන් කුරවෙන ගොත ඇති හමජයෙන් ගොස්ස. අදි ඒගේ ඉතුර රාජ්‍යයෙන් බේරුග හුන්න මිෂන්තකුන් රාජ්‍යෙන් බේරුග කියවන්ති බේ දිවෙහි දරිවරුන්න දුකුරේ පහන්න ලියුන්තකුග අස්ලා එක්ගොත අගන්ඩු ජහා දෙවේ ගොත මේ ගානුනුග මේ ඉස්ලාහ ගෙනවගෙමියයි. මේ අරුවන් ගබුල් කුරාගතුග කුඩකොඩ ඉස්ලාහත කමග වියස්වෙස් රේතුන්න මුහිම ඉස්ලාහ. එහෙමම අරුවන් හම ගබුල් කුරන් මේ ඉගෙනවුන ඉස්ලාහතකේ රේතුන්න පස්සේ හැවගෙන් දුවගෙන් දාන ඉස්ලාහතයකම. ශුක්‍රියයි. शुक्रिया इस्ते मेंबर हुरा दायरा एक्स मेंबर अनारा नाइम. शुक्रिया इज़्ज़त रईस. अदे कानून नंबर 5/2000 नवारा कानूनी फंडुगे कानून कमिटी इंदिरासा कुरवी रिपोर्ट वाक दक्कर अलवन फाकोलम बेनवणी अलवन में राज्य के अदल इंसाफ कायम कुरमा बे पर्यटक का मी कमिटी फरातम बदल कुरीरु एबेफ्लुम वेस्वर बोड फा कुरवी अदुल इंसाफ के निज़ाम हरदना को अदुल इंसाफ कायम कुरमट्टका हुशेले मसलता अवस कुरमट्टका खास कांतत के कुरंजे कमा एगुतुं कमा बेहे हुरिहा दायरागे बेफ्लुं एम्मेजेगे दोशुग तिब्बवा वर रंगळु मश्वरातके बकुरवेंजे मसलता अवस कुरमट्टका एहन्नोनी अदुल इंसाफ के दायरागे मसलता हम फुणी जेहे मुंदा तम्मी फेन्ननी एवी मालुगंड हम वरद देखें बेनो मी रईतुंगे मजली हूँ इस्नंगवैगें जुडिशरी कमेटी इस्नंगवैगें कानूनी दायरा अदुल इंसाफ कायम कुरुमगे दायरा गे मसलता अवस कुरुम हाँ सफी वर्तके एळुव्वुं मीगे इतुरुं अळवन फाहकोलाणी मी बिल गे बहुस वाहक देखमणुइर अळवन फाहको फवाणे 30 वण माद्दागे हागे देवण नंबर इस्लाह गेनेउमा ए මිහාරු එක්ගොතුන් ගානූනී රොඟුන් හමකනිකේ වෆාවා තිබ්බවා බේෆලුන්ගේ වාහක එක වකීලුකන් දිනුමුගේ වකීලුන්න පුද්ද දිනුමුගේ ගොතුන් බයංකෝ ෆවාති අලුගඬු ගෙනස් ෆවානේ ශරීයත ගානූනුගේ රොඟුන් එබෑ ඉතුරු කොද්දෙවම එහෙනම වෙස් මී ඉස්ලාහුග හුෂේලි ෆමි වණි එහෙන් දෙමාදායක කමවාතිවේ අලුගඬු ගස්තු කුරම් මුස්තක්බල්ග හමා ए बिल हुशाहळं अळवंड उम्मीद कुरं फ्लोगे हम हुरिया इज्जतर मेंबरम वेस एकमत्ता इदु कोद्देवाणि कम ए अळवंड गबूल कुरागतु गवार मुहिम्मु बाय कानून गहिमेनु हकीकतु गवेस ए निजाम तक बदल अण्णइरु वेरिकंत बदल वेगिंदाइरु तफातु फिकुरुगे तफातु बेफ्लुम मगम तक हवालवाइरु हकीकतु गवेस अळवण में दिवेही राज्य की मी इस्लामी कौमी कमवायरो इस्लामी शरीयत के वाहक हम गेनेवी फाउंडन जेहे आस को मिफद बिलेग कानूनी फंडुगे मी कानून का एवी मा ए वाहक दंडवालम वाहकुड़ निम्बालन शुक्रिया दे फुर्सत. शुक्रिया सेंबर मर्दू दायरा के सेंबर हुस्नी मुबारक. शुक्रिया इस्ते रईस अरुण फुर्सत का मेदुनी मी बिला गुड़े गतो इतना तो देखो दायरा इस्ते नंबर इब्राहिम नाजिल वाह कुड़ देखे वीरो
මේ ස්දාහ මිගනයි එටානි ජෙනරල් වගුතු නොදවේති කම එගොත වාහක දෙක්කවම මිහාරුගේ එටානි ජෙනරල් වගුතු නොදවකින් ආල්මන් ගෙන්න්න ස්දාහ ගොතක සිපපුරවගෙන් දාති අම එකන් ස්දාහ කොද්දිනම බාකොන්සල්ගේ එක්ස්කෝයින් පාහකුරවාපවේ මිදිය දවරුගවෙස් බණ්ඩාරනෑබ එකශකින් බා ගොතෙක්ග හම වගුත් දෙයි පනුවාකම ඒගේ ඉතුර බණ්ඩාරනෑබ ඔෆිහුග හිමන බයි බකීදුම්මස් එක්ස්කෝග හිමන ඇති බණ්ඩාරනෑබ ඉන්නවා තනෙක්ග එබෙෆුන්න එකශකින් බැගොතුක මසයකුරුම්ග එදයික හොරික අගිගතුක මිහාර මිස්දා හොෂලෝග මෑගඩු බේනමකි සර්කාරුගේ පරාතුන් ගානුවනි පන්නුක තෙරය බකීදුව කංකම එබස්කය නුෆූස නුෆෝරුවයි හොරියාකම බකීදුන්න එක්කො දූකොල්ද ඒ මෑගඩ කමක එහෙම එකන් හම පාහකොල්ද මානු පුසත්ක දන ස්කුරිය शुक्रिया इस्ते मेंबर आज मेरे को तीसरे मेंबर में बिल्ला बहस करे मेरी रिपोर्ट बहस करे में इधर फ्रेंड ने ये माउंट का स्कोरनी मेरी रिपोर्ट का बहस को मरहदा निम्माला राइतो मंजी व कवायदों के नवादी फसवन मादा के नून के दर्शन सरकार फरातुं हुलमाले उत्तर दायरा के इस्ते मेंबर हुसैन शरीफ शरुवा फवा कानून नंबर फाहिंग ऑब्लिक देहास नवार दिवे राज्य कानून फंडों के कानून इस्लाह को नंबर के थिम्बन कियों अलगों इब्बंग बिल्ला वोटंग है हूँ मेरे के वोटर है मुझे तो गाउन्नान आदाउन में हाल मिदन एजेंडा नंबर 5.5 का बिना विश प्लान कुरमा हिंगुम का बिल कौमी तरक्की या तरीका कमेटी या लामर का कमेटी के जॉइंट कमेटी दिलासा को निम्न को तो रिपोर्ट रिपोर्ट में हौसला देवानी कौमी तरक्की या तरीका कमेटी या लामर का कमेटी के जॉइंट कमेटी के मुकर्रर फेदो देखने दायरा के स्टेट मेंबर इब्राहिम दीदी शुक्रिया इज्जत रईस बिना विश प्लान कुरमा हिंगुम बिल राइतुं मजीरिया हुशलवी माफरी दायरा की इज्जत मेंबर इब्राहिम दीदी सरकार पास में बिल फनवा इब्राहिम दीदी हुशलवी शुक्दना आदि मी बिल कमेटी या दिरासा कुमट्टका 7 अगस्त देहा सादागा फंडी फवे कौमी तरक्की या तरीका कमेटी अदला मरकजी कमेटी जॉइंट कमेटी को मी बिल दिरासा कर निम्मट्टका आलो में सुंगड़ी कंडाला आदि रईतुंगे ख्याल होद मट्टका हुशाला अमा बेहे वजारा तकुं बेफ्रोंगे टेक्निकल बेफ्रोंगे ख्याल व सौदा मशाको कमेटी मेंबरोंगे ख्याल तफातुं एग्गो करवा मी बिल दिरासा को अरो में निम्माफ मियोनी नवार अगस्त दिहास 24 वनाहरु अरो में हतरो बदलो में कमेटी मरहला गबावा हतरो गडेर मशरा करवा सरकार फरातुं बिल फनुवा व गोतकी एम मरगलो कम हुरिहा एक्सपर्ट में टेक्निकल बेफ्रों से बस वडा नवाथि ए बिल फनु गथन अरो में कमेटी दिरासा को बिल निम्मा फनुवा मियोनी එහෙම වීම දෙහස් 24 වන ආහාර 4 වන බද්දලොම ගයි කමිටියෙන් හාජර වේ වෝට් තෙවි මෙම්බරුන්ගේ ඉත්තිෆාකු මිබිදු ෆාස් හොවාතිවේ කමිටියෙන් ෆාස් කොෆේවා ගත මිබිදු මේ ඉස්සතරේ මජ්ලිහුන් එනි වඩා ගන්නවා ගත කනිම ආදෙමට කමි මජ්ලිහ බිලු හොෂාලා शुक्रिया इज्जत रईस शुक्रिया इस्ते मेंबर मेरी रिपोर्ट बहस कुरमा एक गडेरू के वक्त खंडली पवे पीएनसी 39 मिनट एमडीपी 1 मिनट एमडीए जमहूरी पार्टी एमएनपी कॉमे पार्टी का 3 मिनट वकी पार्टी का निस्बत नुकन व कॉमे इज्जत मेंबर का 2 मिनट वाक फुल देख के मैं इधर ने इज्जत मेंबर ने फुर्सत थोड़ा केंदू दायरा इज्जत मेंबर मारूफ जाकिर शुक्रिया इस्ते रईस इनावेशी इगे बिलु हुशलिफें इस्लाहत कमिटी मरहलाइन कमिटी के मुगरिर दे में फाकुर विगोता सरकार हुशलिफे गोतन इतुर बदले गेणोम कानुला फास्कुरमा हुशलिफे बिलुगा कंबडुन तके होरिकं आवण फाहकोल इस्ते रईस मी बिलु की आवण में मी सरकारुगा मी फाहकुर मुंदा एम्मे मुहिम एकंता कौंसिल तहोगे बारो खंडवालु नोत लामर कजी निजाम के बारो खंडवालु मट्टका अमुना गतमुंदा कंतत्तोगे तेरें एयं इतुरवा बोलेकम गा फाहकुरा वकिंग हासको दिवेहि राज्य के दिवेहि बहुं हमयकणी
දිවෙහි බහේ ඉංග්‍රීසි බහ නකල් කොෆාවා ඔන්න හමයිකණි දිවෙහි ලෆ්සකි අතොල් නොත එටෝල් කමුගා වායරෝ මි බිලුන් ඒ ලෆ්සු එක්කො බේරුකො අතොල් කවුන්සිල්තෝගේ බාරු එකු එකී කණුවාල මසක්ක කොෆාවා කමිකි ස්තෙරයිස් හිතාම කොරාකමේ අතොල් කවුන්සිල්ගේ දවුරු එක්කොන් හනිකෝ මුළි බාරු සරහද්දී ෆෙම්වරෙක්ගා මානකුරවේ ගොත නොත සරහද්දී තරග්ගේග නොත සරහද්දෙක්ගෙ ගොතුගා මානකුරවේ ගොත බිලුගා බස්තන් අත්තරාලේෆා උමකී අතොල් කවුන්සිල මිහාරු එකි ගානුන් තකුන් ආසකෝ ලාමර්කසි ගානුන් ෆද ගානුන් තකුන් දේෆාවා බාරු අනිකුරුම කොෆා එකමෙක්කමුගා අතොල් කවුන්සිල්තෝගේ රයිසුන් වත මෙම්බරුන් එබ ෆාහ කොරවා ස්තෙරයිස් අද මිබිලා අතොල් කවුන්සිල් තකුන් කම්බඩුන් ෆාලුකෝ ඒ ශකුවාතවෙස් පුෂාලාෆාවාකන් අරුණු මිෆුර්සතුගා ෆාහ කොර අධි හැම හැම බිලුගා රයිතුන්ගේ බයවිරුවුන් ඉතුරු කුරානේ වාහක එක්කමුගා වි නමවෙස් එකන් පුරවේන උසූල ඉජුරාතේ බයන් කොෆා නෙක්කන් අරුණු හම් ෆාහ කොල්ලා බිනාවිෂ ප්ලේන් කුරුමා හිංගුමා බෙහෙ උසූලු හමයිකනි වසීරුන්ගේ මජ්ලිහුන් පාස් කුරා ගොතන් නොත නිම්මා ගොතන් ඔන් ඔතුමකී විසිතරයිස් කම්බඩුමේ බිනාවිෂ නොත ලේන්ඩ් යූස් ප්ලේන් පාස් කුරුන් වර බොඩ බිනාවෙෆා මි ඔන්නනි රජ්‍යශ්‍රා අතොල්තහොගේ මච්චා අතොල් කවුන්සිල් තකා රාෂ්ට්‍ර කවුන්සිල් තහොගේ මච්චා ඒ රජ්‍යශ්‍රගේ තිබි රයිතුන්නා අතොල්තහොගේ තිබි රයිතුන්ගේ මස්වරාගේ මච්චා ඒ නමවෙස් මුළි බිනාවෙෂ ප්ලේන් කුරුමා හිංගුමා බෙහෙ උසූලු වසීරුන්ගේ මජ්ලිහුන් කණ්ඩාලාලවේ ගොතක් එන් ඔතුමකී ඉස්ද රයිස් මියදුගේ කවුන්සිලරුන්ගේ කම්බඩුමේ අම එහෙම්මේ අලුවන්මෙන් MDPගේ ෆරාතුම් වෙස් මී දෙන්නෙවි ගොත ලාමර්කසි නිසාමයි මී නිසාමුගේ බාරුත අතොල්තකා රයිතුන්ගේ ඇම්මතින් කෙඩේ ගොත නොත බාර් කුඩවා ගොත බිබිලුගා කංකම් ෆාහකොෆ හුරුමකී හිතාමුහුරි කමෙන් අධි කම්බඩුන් එක්කමේ වකින් හාස්සකෝ රයිතුන්ගේ මජලීහවෙස් එව්වෙස් දවරෙන් නුදී එව්වෙස් බාරවරිකමෙන් නුදේ ගොතක මුළි බාර මුත්ලග රයිසිරුන්ගේ මජලීහ දීෆයෙන් ඔතුමකී ඉස්ත රයිස් අගුණුමෙ මි බිලා දෙතරේග නොත මි බිල් ෆාස් කුරුමා දෙතරේග විශ්නා ලංජේ කමේ අධි හැම එහෙම්මෙ කුරින් අලවණු මි ෆාහ කුරවි ගොත අතොල් කවුන්සිල්තෝගේ බාරු කඬුවාදන් මි බිලුගා මසෙක්කොෆ්ෆුරි මින්වරකී බිනාවෂ ප්ලේන් කුරුමුගේ ඉදාරාතවගේ තෙරේගාවෙස් අතොල් කවුන්සිල්තන් ඉමෙනිෆා නුවුන් ඉසතරයිස් මියදු දිව රාජ්‍යයේ රාජ්‍යයේ ලාමර්කසි නිසාමය ගොතුන් අතොල් තකා රත්ත තරග්ගේ කුරවමුගා රත්තකා එකීගා අතොල් කවුන්සිල්තෝගේ දවුරු ඉන්තිහාය බොඩුකන් අලවන ෆාහ කුරවේ අදි අතොල් තකා ලිමිෆාවා රිසෝස්ත රත්තවගේ මච්ච බහාලවිගෙන් ඒ තරග්ගේගේ කංකන් අතොල්තෝගා හිඟමුන්දා ගොතකී මියදු රයිතුන් බලාගෙන් ෆාහ ගොතෙක්කන් අලවන ෆාහ කුර එහෙන් නමවෙස් ප්ලේන් කුරුමුගාවෙස් අතොල් කවුන්සිල්ගේ දවුරු මි බිලුගා හිමිනිෆා නෙක්කමි අලගොණුමෙන් හිතාම් කුරංජේ කමේ අදි බිලුගා බය මාද්දාතන් හුරිගොතු මිසාලක දඬුවරිකන් කාල් කංක මානකොෆ එංගිරුගා ඒග තෙරේගා එකුවා කල්චා එකාල් කංකන් හිමිනිෆා නෙක්කමි විස් අලගොණුමෙන්ගේ කම්බඩුමේ මිදෙන්නවි කන්තත්තන් හුරුමායකෝ අලගොණ ෆෙන්නනි බිලු අලුන් ඉස්ලාහ කුරුමා අදි මියා බෙහෙගොතුන් ඉතුර දිරාසාකෝ කවුන්සිල් තහුගේ මස්වරාය අතොල් කවුන්සිලරුන්ගේ මස්වරා හෝදුම ෆහෝ මේ බිලන් ඉතුරු ඉස්ලාහතගේ ගෙනුම ෆෝ මේ බිල් ෆාස් කුරන් දේ ෆුර්ස්තා වරබඩ ශුක්‍රියා शुक्रिया इस मेंबर पेदू देखो दायरा के इस मेंबर इब्राहिम दीदी शुक्रिया इज्जत रईस अरुण हम फुर्सतन होदाली इनावेश मायकुल मरक्कात रुकुमुगे गानोन अरुमें मी इंगुमुगे गानोन इस्लाह नुनी ए गानोन वजूद गिनमट्टका मी बिदो गे मसक्का कुरानुर मीगे सालिस नो माद्दान इकुदेगम वाकन अलु फाहा कोल्लन कमिटी मरहदागा මාධ්‍යායකු මළුමෙන් බහුස් කරමෙන් දියරු මේ කොමිටියගේ හුරිහා සියාසී පාර්ටියගේ හුරිහා විශ්මගේ බේෆොන් වෙස් තිබ්බවා කොමිටියේ මීගෙන් මේ කවුන්සිල් තක ලිබේ බාරුතන් හුනි හිවා වාහකේ හනිවා වාහකේ කොමිටි මරහදාගේ විස් බේෆලකෝ වාහ කරවා වෙන්නේ දෙම් මේ ගානුනක වෙගෙන් අයිම මිබිලු ගානුනක වෙගෙන් දායරු අරවණ හිවනි රාජ්‍යයේ රටරුගේ කවුන්සිල් තක ඉතුරු බාරවරිකන් ලිබි අදි සරකාර කවුන්සිල් තක මශ්රා කරවිගෙන් කන්තත්ත නිම්මුගේ ෆුර්සත් වර බොඩුකම රයිසුන්නාස් ගාතුන් මශ්‍රා කරවිගෙන් එහෙම මියකු නෙන් ඛයාල් තෆාතුමෙන් එකහල් මස්සෙල ඉජත් රයිස්
දැන් අරුණ දන්නවානේ මීගෙන් හැම දිවෙහි රයියතුන්න ගින ගුණ ෆායදාතක ප්‍රවේගෙන් දානකම ගානුයි හිමායත්තක රක්කාතරික ඇන්දිබෙන් දානක ආදී වකින් හාස්ස කලුන් ෆාහකලන් මීගේ සිටීත අතලුගේ වාහක දක්වාරු ගින ෆාර්මි හැම රරහුන් එරටගේ කන්තත බිමු කන්තත නිම්මාවගත ගානුග මියොනනි එහෙම වීම අරුණ කබූල් කරා ගොතුක මේ බිම් කොම්මෙන් අතල කවුන්සිල් එක නොම් බින් නිම්මනි රඩ කවුන්සිල් තකොම් බින් නිම්මනි සිටි තක නිම්මනි සිටි කවුන්සිල් තකුන් එහෙන් නිම්මස් ගානු ගෙවුනේ එරටගේ කන්තත්ත සිටි කවුන්සිල් තකුන් නිම්ම ජෙහනි එරට රයිතුන බේනු වාගත එරට කවුන්සිල් බේනු වාගතකම එහෙ මේ ගානුනකුන් අලුගුණ කර නොෆෙනේ එක්ගතක වෙස් මේ ගානුක වෙගෙන්දාර මිබිලුන් ෆුෂුවරා ගන්දා එකහල එවස් මත්සලොක්ම අලුගුමෙන්න මෂවා දිවිගෙන් දිය හුරියා පරාතකුම් වෙස් මේ අම මේ එවස් පරාතකුම් මිකහල හියාල මෂාන් හොටෙල් නුවාතිව ඉදිතරයිස් අලුනම් එකම් ෆාහ කොල්ලමට්ටක මේ පුරුෂතුක බයනවේ බරබර ශුක්‍රියා ඉදිතරයිස් शुक्रिया इस नंबर आदमियों को तो रिपोर्टर बहस को मैं इतर मेंबर को दिया डाल फाइल ने माउंट में रिपोर्ट का बहस को तो निम्मादनी రైతు మధ్య కవాదుగే నోది ఫసల్ మాదాగే నోనుగే దశం సర్కార్ పరాతం కొలమాఫ్షి దాయరాగే సెంబర్ ఇబ్రాహిం దీది హుషాలు వాఫావా బినావషి ప్లాన్ కుర్మా హింగు బిల్గ తిమ్మన కియం అను దివం మేదుగ వోటం ఎము గతుగా మే ఇల వోటం ఎము ఉన్నాన్ आदमी हरमदन एजेंडा नंबर 5.6 का कानून नंबर 7/2010 दिव्य राज्य की हिदायत लामरकजी उसूल हिम कानून इस्लाह गुण बिल कौमी तरक्की या तरक्का कमेटी या लामरकजी कमेटी के जॉइंट कमेटी दिरासा करने में का रिपोर्ट मलजा हुशलवा दबानी कौमी तरक्की या तरक्का कमेटी या लामरकजी कमेटी के जॉइंट कमेटी के मुकर्रर फैद दायर के मेंबर इब्राहिम दीदी शुक्रिया जित रईस आई थिंक ऑफ दिहे दिव्य राज्य की हिदायत लामरकजी उसूल हिम कानून इस्लाह हुशल फामियोनी सरकार फरातों दांदू दायरा की जित मेंबर मोहम्मद फाजिल मी इस्लाह हुशल मागुलिगन मी बीलो कौमी तरक्की या तरक्का कमेटी की अधि लामरकजी कमेटी के जॉइंट कमेटी का फोन ऑफ मनी 7 अगस्त 2000 सावियो का प्रथम बदलो मी बेवनी ए कमेटी के प्रथम बदलो आलो बेवी 7 अगस्त 2000 सुंगड़ी कंडालुआ अधि आम खयाल हुशल फो 9 अगस्त का आलो मी मी बीलो कमेटी निम्मा फास्कोफ मी निम्मुगा कमेटी हाजिर वडाने इज्जत मेंबर के इत्तिफाक बिल निम्मा फनी खयाल तफातु एगो करवा आलुमें रईतों खयाल होता मुशेरिंग आदि कमा बे में फरात तक हाउसिंग मिनिस्ट्री आदि में एहनिया वजारत हो गए खयाल मशरा होद मफहो मी बीदुगेस मिहिरा इस्लाह होता की मी सरकार फॉर्मवा मिहिरा गोता मी इस्लाह होता फास्कुमा की मरांगलो गकमा उरिया फरात तक आलुमें खयाल फॉर्मवा फाती एहम मी हतें ऑब्लिक दिहास दिहे दिव्य राज्य हिदायत लामरकजी उसूल हिंगुम गानो के मी बीदुगेस ರೈತುಂಗ ಮಜಲಿಹುಗೆ ಗವಾಯಿದುಗೆ ಸತೇಕ ಅವ್ವನ ಮಾದ್ದಾಗೆ ರಾಗೆ ಈ ದಶುಂ ರೈತುಂಗ ಮಜಲಿಹಂ ಫಣುವಾ ಫವಾತಿಬಿ ಅಳುಮೆಂ ಮಿ ಕಮಿಟಿ ಇಂದಿರಾಸಾ ಕೊ ನಿಮ್ಮಿ ಗೊತುಗೆ ರಿಪೋರ್ಟ್ ಮಿ ಮಜಲಿಹುಗೆ ಮೆಂಬರ್ನ ಫೆನವಡಾ ಗನ್ನೋ ಗೊತ ನಿಮ್ಮಾದಿಯೊಂ ಮೇದಿ ಅಳುನ್ ಮಿ ಮಜಲಿಹಂ ಹುಶಾಲಂ ಅದಿ ಮಿ ಫುರ್ಸತ ಕಮಿಟಿಗೆ ಹುರಿಹಾ ಇಜ್ಜತ್ ಮೆಂಬರ್ನ ಬಸ್ ಎಬೆ ಫ್ರಮ್ ಗಮಸಗತ ಶುಕ್ರ್ ದನ್ನೋ ಬರಬ್ಬರ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಸ್ತಿರೈಸ್ शुक्रिया इस नंबर मेरी रिपोर्ट बहस कर मकानिफा ने जुमला एक गडीरु पीएनसी 3 मिनट एमडीपी मिनट एमडी जुमहूरी पार्टी अद एमएनपी को में पार्टी का 3 मिनट बाकी पार्टी का इसमें नुगन्नवा को में इज्जत मेंबर का 2 मिनट वहां फुल देख में देवडान में इज्जत मेंबर ना फुर्सत हुआ अधूरवाले फुर्सत का बस इज्जत मेंबर का दिवला फैनोए माफूद के में इनकम आउल में रिपोर्ट के बहस के मरहला में निमादनी रैतु मल्लियो कवायद के नोदी फसन मादा के नून के दशुं सरकार के फरात दांदू दायरा के स्टेट मेंबर मोहम्मद फाजिल हुशल वाफावा कानून नंबर 7/2010 दिव्य राज्य की दायरा लामरकजी उसूल हिम कानून इस्लाह गुण बिल के तिम्बन कियों इवन मियदो के वोटंग में गुतुका मी इला वोटंग है होन्नान ad mihai sabum miyaduge mijal saya mi kanda agenda kuro buri haita me bahos mi limuni ehme ma anugas kurani mihai sabum miyaduge jalsa medu kandalan miyaduge jalsa ke vote ko bagutaki men ek jahar ehma udan jalsa fashani ek jahar